बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रखंदो रब करीम पर्दो ऐं पनाह, सॼी रात सैयद जी पढ़े सना, अल्लाह जे इश्क में फाइक थिया फना, से कंदा कीअं गुनाह जिन ते हथ हबीब जो। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, आऊं आहियां अवां जी पंहिंजी मेज़बान प्रोग्राम सुबह मेराण सां गॾु ताहिरा जोयो ऐं अवां जी ख़िदमत में मुंहिंजी समूरी टीम हाज़िर आहे। हिकिड़ो जॾहिं माण्हू कमु कंदो आहे त उनजे पोयां समूरी टीम हूंदी आहे। हमेशह पंहिंजी टीम जो ज़िक्र कंदी आहियां ऐं टीम खे पुरजोश ॾिसी आऊं बि ॾाढी पुरजोश हूंदी आहियां। नाज़रीन, सुबुह जो वक़्तु आहे, सुबुह जो आऊं दुआ ज़रूरु रखंदी आहियां त अवां शाल जग में सरहा हुजो, जिथे बि हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो, महकंदा रहो, बहकंदा रहो, पंहिंजनि सां प्यारनि सां, घर भातियुनि सां हमेशह प्यार ऐं मोहबत सां गुज़ारियो। जिथे बि हुजो, पंहिंजे कम सां ऐं पंहिंजे किरदार सां हमेशह सभिनीनि जी दिलनि में ख़ासि घर ऐं गहरा मक़ाम जड़ियो। नाज़रीन, सुबुह जो ही पर ॾाढो सुठड़ो, ॾाढो ख़ूबसूरत, ख़ुशगवार ही सुबुह हूंदी आहे ऐं मुंहिंजी सुबुह ख़ुशगवार इन लाइ हूंदी आहे त सुबुह ऐं वरी पोइ मेहराण त सुबुह त हुअं ई हसीन थी वेंदी आहे। हमेशह इहा ॻाल्हि बि कंदी आहियां त मुंहिंजी ई सुबुह हसीन न आहे थींदी, पर आयल जेके महिमान हूंदा आहिनि उन्हनि जी बि सुबुह ॾाढी यादगार, ॾाढी सुठी थी वेंदी आहे। नाज़रीन, असांजी कोशिशि हमेशह इहा ई हूंदी आहे त असां हिन प्रोग्राम खे लाभाइतो करे सघूं। हीउ प्रोग्राम थोरो संजीदा क़िस्म जो प्रोग्राम हूंदो आहे, यानी हूअं त केतिरा ई प्रोग्राम्स नशर कया वञनि था, पर असांजी इहा कोशिशि हूंदी आहे त असां शऊर जी तरफ़ वधूं। मेहरान टीवी जी हमेशह आऊं ॻाल्हि कंदी आहियां त मेहरान टीवी जी हमेशह इहा ई कोशिशि रही आहे त असां तालीम खे कुझु अॻिभरो करे सघूं। उन खां अलावा ॿारनि जा हक़, औरतुनि जा हक़, मुख़्तलिफ़ बीमारियूं ऐं बिज़नेसिस कीअं था थियनि, कीअं रनअप करणु घुरिजे, शुरू खां कीअं स्टार्ट करणु खपे, स्टार्ट खां यानी स्टार्ट कीअं करणु खपे, त उहो फेज़ बि ॿुधाईंदा हलंदा आहियूं ऐं कोशिशि इहा ई हूंदी आहे त हिन प्रोग्राम खे मीनिंगफुल कयूं, अव्हां जे लाइ बि असांजे लाइ बि। नाज़रीन, रजब जो महीनो, वरी शोबान, पोइ रमज़ान, त रमज़ान जो महीनो ॾाढो क़रीब आहे ऐं असां वरी इहा कोशिशि कंदा आहियूं त हिननि महीननि में थोरी तयारी करे वठूं ऐं हूअं बि रिलीजियस पॉइंट ऑफ व्यू सां जेकॾहिं ॾिठो वञे त तयारी करणु बि खपे ऐं क़ुर शरीफ़ जा ख़तम मुबारक जेके निकिरंदा आहिनि या यासीन शरीफ़ जो ख़तमु निकिरंदो आहे त हींअर खां ई वरी सुठे नमूने सां जॾहिं असां प्रैक्टिस कंदा आहियूं त पोइ वरी सुहिणे नमूने सां रमज़ान शरीफ़ में सुठियूं इबादतूं बि करे सघंदा आहियूं, त इहो बि ज़रूरी आहे ऐं तमामु सुठी ॻाल्हि आहे। ऐं सुबुह जे टाइम ते त हूअं बि कोशिशि करणु खपे त रब ताला जे नाले सां पंहिंजे ॾींहं जो आगाज़ कजे ऐं सुबुह जो आगाज़ जेकॾहिं रब ताला जे नाले सां कयो वञे थो त सॼो ॾींहुं ॾाढो सुकून वारो ऐं ॾाढो सुठो गुज़रंदो आहे। पोइ हिकिड़ो स्केड्यूल त सेट हूंदो आहे हर माण्हू जो, यानी प्रॉपर वे सां टाइम टेबल ठहियलु हूंदो आहे, पोइ हर कमु प्रॉपर तरीक़े सां करिणो पवंदो आहे ऐं कॾहिं कॾहिं वरी ईअं थींदो आहे जेको असां सोचंदा आहियूं समटाइम्स एज़ पर प्लानिंग उहे कमु नाहिनि थी सघंदा, त पोइ वरी मैनेज बि करिणो पवंदो आहे। चवण जो मक़सदु त बैकअप प्लानिंग हमेशह हुजणु खपे ऐं जेकॾहिं असां इन प्रॉपर वे बैक प्लान रखी था छॾियूं त पोइ इलाही ईज़ीली असां पंहिंजा कमु करे सघंदा आहियूं। माइंड सेट हिकिड़ो ज़रूरी हूंदो आहे ऐं माइंड सेट जी आउं इन लाइ ॻाल्हि कंदी आहियां त हिन मुआशिरे में असां वटि ॾाढो ज़रूरी आहे त असां पंहिंजो जेको माइंड सेट आहे उहो सुठो रखूं। उनजो रीज़न इहो आहे त असां जंहिं मुआशिरे में रहूं था पंहिंजी असल हक़ीक़त खां असां हूअं बि कॾहिं बि भॼी नथा सघूं ऐं जेके ज़हनी मरीज़ हूंदा आहिनि इंसान, उन्हनि ते जेकॾहिं ॻाल्हाइजे त असां उन मुआशिरे में उन जे वर बि चढ़ियल आहियूं, त पोइ ज़रूरी आहे त पंहिंजे हिसाब सां सुठो कमु कंदो रहिजे ऐं पंहिंजो जेको रोल आहे उहो सुहिणे तरीक़े सां निभाए सघिजे। नाज़रीन, अव्हांखे ख़बर आहे त हीउ जेको प्रोग्राम आहे उहो फेसबुक ते बि हिन वक़्तु लाइव हली रहियो हूंदो आहे ऐं उनखां अलावा असांजो यूट्यूब ते चैनल पिणु मौजूदु आहे, मेहरान टीवी ऑफिशियल जे नाले सां। उहा लाइक करे सघो था, शेयर करे सघो था, सब्सक्राइब करे सघो था ऐं शेयर जॾहिं कयो था पंहिंजे दोस्तनि सां, मिटनि माइटनि सां, यानी अव्हां हुननि खे बि आगाह कयो था जेके बि लाभाइता, जेके मीनिंगफुल माना जेके प्रोग्राम्स आहिनि जंहिं प्लेटफॉर्म तां कुझु सुठो अव्हांखे ॾिनो वञे पियो त उनखां सभु अवेयर थी सघनि था। सो नाज़रीन, इहे ॻाल्हियूं आहिनि अॼु जे ॾींहं जूं ऐं इन्हनि ॻाल्हियुनि सां आउं कुझु क़दम पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़ वधाए रही आहियां। नाज़रीन, अव्हांखे हिन प्रोग्राम जो तसलसल हमेशह ख़बर हूंदी आहे। असांजे हिन प्रोग्राम जो हिकिड़ो सेटअप हूंदो आहे, हिकिड़े प्रॉपर वे सां ही प्रोग्राम हलंदो आहे ऐं इहा ॻाल्हि बि हिकु दफ़ो ऐं ॿ दफ़ा मां कई आहे त हीउ प्रोग्राम 12 सालनि खां हले पियो ऐं कंहिं बि होस्ट या गेस्ट जे अचण या वञण सां हिन प्रोग्राम जो तसलसल ते
को बि फ़र्क़ु नाहे पइजी सघियो। यानी प्रोग्राम खे हलाईंदड़ ॾाढो सुहिणे नमूने सां हिन प्रोग्राम जे तसलसल खे ॾाढो सुठे तरीक़े सां बरक़रार रखंदा अचनि पिया। ऐं इहा असांजी हिकिड़ी ख़ुशनसीबी बि आहे त असांजे सिंधी चैनल ते कुझु लाभाइता प्रोग्राम्स हलनि था जंहिंसां असां बि लाभ हासिलु करियूं, अव्हां बि लाभ हासिलु करियो। त इहा त नंढड़ी कोशिशि मुंहिंजी समूरी टीम जी जारी ऐं सारी हूंदी आहे। सो नाज़रीन, ऐं अॻियां वधी आई आहियां प्रोग्राम जे तरफ़ ऐं इंट्रोडक्शन जे तरफ़ हलंदसि। अॼु जा जेके आयल महिमान आहिनि ॾाढा सुठा आहिनि, मुआशिरे जा अफ़र्द आहिनि। ऐं इहा ॻाल्हि चवणु त ॾाढी मूंखे सुठी लॻंदी आहे त जेके बि सुठा हिन मुआशिरे जा इंसान हूंदा आहिनि, सुठा फ़र्द हूंदा आहिनि, जेको सुठो कमु करे रहिया हूंदा आहिनि, उन्हनि खे कंहिं बि इंट्रोडक्शन जी ज़रूरत त नाहे हूंदी, पर पोइ बि हिन प्रोग्राम जी तरतीब मुताबिक़ आउं इहा कोशिशि कंदी आहियां त आयल महिमाननि जो पंहिंजे तरफ़ खां तारुफ़ सुहिणे नमूने सां कराए सघां। सो नाज़रीन, तारुफ़ जी तरफ़ हली रही आहियां। असांजा जेके आयल महिमान आहिनि, संदन नालो ज़ुल्फ़कार अली भट्टी आहे। पाण लेक्चरर आहिनि गवर्नमेंट कॉलेज हैदराबाद में, एजुकेशनिस्ट आहिनि, उन्हनि जा कम ॾाढा सुठा कयल आहिनि। राइटर आहिनि, यानी 200+ किताब, 200+ किताब हुननि लिखिया आहिनि। उनमें टेक्स्ट बुक्स खे तरतीब ॾियण, उनमें एडिशन, ऐं हीअ किताब मुंहिंजे साम्हूं ज़रूरु अव्हांखे नज़र अची रहिया हूंदा त आउं ज़रूरु तव्हांखे ॾेखारींदसि। ऐं चाहींदसि त असांजा जेके व्यूवर्स आहिनि उन्हनि खे ख़बर पए त उन्हनि कहिड़नि बुक्स में एडिशन कई आहे, उन्हनि कहिड़ा किताब लिखिया आहिनि। कुझु नॉवेल्स बि हुननि लिखिया आहिनि, स्टोरी बुक्स, ऐं डिक्शनरी जी जेका तरतीब हूंदी आहे उहा बि हिननि ॾिनी आहे। हिननि जूं डिक्शनरीज़ बि आहिनि। इंग्लिश पोएट्री बुक बि हिननि लिखियो आहे इन शेटियस जे नाले सां, ऐं सिंधीपीडिया जे हवाले सां वो अव्हांखे सुठे नमूने सां ॼाण ॾींदा। सो अस्सलाम वालेकुम सर, हैव अ गुड मॉर्निंग, हैव अ ग्रेट डे। कीअं महसूसु करे रहिया आहियो हिते अची करे? वालेकुम अस्सलाम, थैंक यू। ॾाढो सुठो, ऐं तव्हांजी बि महिरान टीवी जी बि महिरबानी जो हुननि मूंखे घुरायो हिते ऐं ॻाल्हि ॿोल जो मौक़ो ॾिनो। ॾाढो सुठो लॻी रहियो आहे हिते। तमामु सुठो सर। हाणे मौसम जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त बहार जी मुंद, ॾाढी सुठी मुंद, ॾाढो सुठो ई पहर हूंदो आहे। ऐं मौसम हूअं बि जॾहिं सडनली थी चेंज थिए त वरी बीमार थियण जो बि ख़दशो हूंदो आहे, पर जॾहिं स्लोली मौसम चेंज थींदी आहे त असां इज़ीली सेट थी वेंदा आहियूं। अव्हांखे कहिड़ी मौसम पसंदि आहे? मौसम जे हिसाब सां लाज़मी ॻाल्हि आहे, असां बहार जी मौसम जेका हींअर शुरू थी चुकी आहे उहा ई सभिनी खां हूअं बि वणंदड़ मौसम हूंदी आहे। न हुन में वेदर ॾाढो मौसम एक्सट्रीम ते न हूंदो आहे, ॾाढो मॉडरेट ऐं माइल्ड हूंदो आहे। एतिरो हुन में न हूंदो आहे जो माण्हू न गर्मी हूंदी आहे न सर्दी हूंदी आहे, माण्हू मज़े सां पंहिंजा कमकार करे घुमी फिरी सघंदो आहे, करे सघंदो आहे। हा, ॾाढो सुठो। ऐं हीअ मुंद सभिनीनि खे मुंहिंजे ख़्याल सां हीअ मुंद घणी वणंदी आहे, छो त सख़्तु सीउ बि कोन हूंदो आहे, सख़्तु गर्मी बि कोन हूंदी आहे, सभु कम आसानी सां करे सघंदा आहियूं। सर, हूअं ॾिसो असांजो हिकिड़ो मूं ॻाल्हि बि कई इंट्रो में त हिकिड़ो प्रॉपर स्केड्यूल सेट हूंदो आहे। उन खां हटी करे जॾहिं माना थोरा कम मुख़्तलिफ़ थी वेंदा आहिनि, जीअं अव्हांखे असां इनवाइट कयोसीं हिते, पोइ तव्हांजी नॉर्मल सुबुह ऐं वरी जॾहिं थोरी मतिलबु तव्हांजी सेटिंग चेंज थी वञे, पोइ कीअं मैनेज कंदा आहियो? मैनेज करिणो थो पए, लाज़मी ॻाल्हि आहे, मैनेज करिणो थो पए। हूअं त माना जीअं हाणे लाज़मी ॻाल्हि आहे, मूंखे पंहिंजे हिते जॉब आहे, उतां मूंखे मोकल करणी पई आहे हिते अचण जे करे, उतां मां लीव कई आहे उतां, ऐं पंहिंजे ॿारनि खे मां स्कूल सुबुह जो त हूअं ई छॾे आयुसि हिते, मां देरि सां पुॻुसि। ऐं उन खां पोइ बाक़ी त रूटीन तक़रीबन साॻियो रहंदो, पर थोरो लाज़मी ॻाल्हि आहे फ़र्क़ु पवे थो जॾहिं माण्हू पंहिंजी रूटीन चेंज करे। ऐं मूंखे ईअं लॻंदो आहे त जेके बि सुठा किरदार हूंदा आहिनि उन्हनि खे को जॾहिं प्लेटफॉर्म प्रॉपर वे सां मिलंदो आहे त उहो टाइम मुंहिंजे ख़्याल सां ॾाढो सुठो हूंदो आहे। ऐं असां चवंदा आहियूं त माना असां उन्हनि महिमाननि जा थैंकफुल आहियूं जो उन्हनि वक़्तु कढियो ऐं असां ॾे कही आया। त आउं सम्झंदी आहियां त उहो टाइम जेको हूंदो आहे असांजे लाइ, अव्हांजे लाइ ॾाढो सुठो हूंदो आहे, छो त असां हिकिड़े प्लेस तां कुझु पॉज़िटिव वाइब्स पखेड़े रहिया हूंदा आहियूं पंहिंजे व्यूवर्स जे लाइ। सर, अव्हां छा था सम्झो त एजुकेशन असल में आहे छा? असांजे मुआशिरे में तालीम कीअं ॾिनी थी वञे? तालीम आहे छा, त इहो त माना हिकिड़ो सिंपल सिधी सी ॻाल्हि आहे त तव्हां एनलाइटन कयो था माण्हुनि खे इल्म जे रोशनीअ सां मुनवर कयो था। तालीम तव्हां जॾहिं उन्हनि खे ॾियो था, हाणे सुवाल इहो आहे त हाणे असांजे मुआशिरे में तालीम कीअं आहे, त इहो थोरो असांजो जेको एस्पेक्ट आहे असांजी सोशल लाइफ जो, असांजी ख़ासि करे असांजे मुल्क जो ऐं ख़ासि करे सिंध जो, उहो को एॾो सुठो न रहियो आहे तालीम जे हवाले सां। हाणे उन में हुकूमतूं पंहिंजी जॻह ते त कमु कनि थियूं, हुकूमत कुझु किथे खोट हुकूमत में हूंदी, किथे खोट कंहिं इदारे में हूंदी, किथे खोट असां में हूंदी, पर माना छो जो असां उनखे प्रॉपर तरह सां एड्रेस न करे सघिया आहियूं तालीम जे इशूअ खे। तंहिंजे करे तव्हां ॾिसो त असां वटि तालीम ॿियनि सूबनि जे हिसाब सां तालीम में असां घटि आहियूं, जेको न हुजणु खपे। छो जो न प्रॉपर वे में खणी हुजे, पर उन में काफ़ी अहिड़ियूं शयूं आहिनि जिन खे माना सही थियणु खपे।
हाणे ॾिसो न अॼुकल्ह जे हिन जदीद दौर में बल्कि शुरू खां ई तव्हां ॾिसो त कंहिं बि क़ौम ऐं मुल्क जी तरक़ीअ जो जेको दारोमदार आहे उहो सिधो सौ तालीम ते आहे। अॼु जेके क़ौमूं तव्हां ॾिसो था दुनिया में तमामु वॾी तरक़ी करे चुकियूं आहिनि, ॿियनि मुल्कनि ते ॿियनि क़ौमुनि ते उहे हुकूमत कनि थियूं या उन्हनि जी पार्टिसिपेशन खां सवाइ दुनिया में को फ़ैसिलो नथो थी सघे, त उन्हनि जे पुठियां छा आहे, उन्हनि वटि आख़िर कहिड़ी दौलत आहे, उन्हनि वटि ईअं थोरी आहे त उन्हनि वटि का पैसा आहिनि या उन्हनि वटि के ॿियूं अहिड़ियूं रिसोर्सिस आहिनि, उन्हनि जी तालीम आहे जेका उन्हनि खे हर मैदान में अॻियां कयूं माना बीठी आहे। तालीम जे करे ई हू टेक्नोलॉजी में अॻियां आहिनि, तालीम जे करे ई हू वापार में अॻियां आहिनि, तालीम जे करे हू ॿिए पंहिंजे कंस्ट्रक्शन में हर शइ में अॻियां आहिनि। जॾहिं हू हर शइ में अॻियां आहिनि, हाणे ॾिसो जीअं हिकिड़ो नंढिड़ो एग्ज़ाम्पल असां वठूं, हीउ जेको कोविड जो इशू जेको थियो हो 2-3 साल पहिरीं, त सॼी दुनिया उन्हनि मुल्कनि ॾांहुं पे ॾिठो जेके तालीम याफ़्ता मुल्क हुया। असां बि उन्हनि ॾांहुं पे ॾिठो थी का असांखे वैक्सीनेशन ठाहे ॾियनि त असांजो को भलो थिए, असां पाण छो न पे ठाही? अच्छा, इन जे पुठियां छा सबबु हो? तालीम जी घटिताई। न त असांखे ॾिसो असां उन्हनि छो पे ॾिठो, हाणे चाइना कंहिं ॾांहुं बि कोन पे ॾिठो, अमेरिका कंहिं ॾांहुं बि कोन पे ॾिठो, रशिया कंहिं ॾांहुं बि कोन पे ॾिठो, हू लॻी विया कम खे, असां इन में लॻी वियासीं हाणे ॾिसूं ही छा था कनि ऐं असांखे कॾहिं था ॾियनि त असां पंहिंजो पाण खे बचाए सघूं। हाणे इहो हिकिड़ो मूं नंढिड़ो तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾिनो। ईअं हर फील्ड में ईअं आहे, तालीम में अॻियां हूंदो इंसान त सभु कुझु उनजे मुल्क में हर शइ उहा थी वेंदी। असांखे इन शइ खे थोरो ॾिसणो पवंदो त असांजी तालीम जा कहिड़ा प्रॉब्लम्स आहिनि। आख़िर असां हाले ॾिसो स्कूल बि मौजूदु आहिनि, कॉलेज बि मौजूदु आहिनि, यूनिवर्सिटियूं बि मौजूदु आहिनि, उस्ताद बि आहिनि, ॿार बि आहिनि, इंफ्रास्ट्रक्चर बि आहे, किताब बि आहिनि, सभु कुझु आहे, पोइ बि असां तालीम असांजी वधे छो नथी? लाज़मी ॻाल्हि आहे जॾहिं माण्हू अहिड़ी कंहिं सिचुएशन में अचे त हुनखे थोरो पंहिंजो पाण खे ॾिसणु खपे। ऐं जॾहिं त असां वटि यूथ जो रेशो बि घणो ई आहे ऐं असांखे त ताक़तवर हुजणु खपे। तो ख़ैर सर, पाण हितां ई स्टार्ट कंदासीं, पर हींअर टाइम थी वियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो। सो नाज़रीन, असां हलूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक जी तरफ़, उहा काॾे बि न वञिजो, असां सां जुड़िया रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, अवां खे भली कार चऊं था अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबह मेरान में। ही प्रोग्राम अवां जो पंहिंजो आहे, ही मंच अवां जो पंहिंजो आहे, ही प्रोग्राम अवां जे लाइ ई नशर कयो वेंदो आहे, पर असांजी त इहा कोशिश हूंदी आहे त ही प्रोग्राम लाभाइतो थी सघे असांजे लाइ बि ऐं अवां जे लाइ बि, यानी असां पॉज़िटिव वे में अवां खे कुझु ॾेई सघूं, असां पंहिंजो फ़र्ज़ु सुहिणे नमूने सां निभाए सघूं। त इहा असांजी नंढड़ी कोशिशि हमेशह जारी ऐं सारी हूंदी आहे। जीअं त मूं चयो त ही प्रोग्राम अवां जो पंहिंजो आहे, त अवां लाइव कॉल्स बि करे सघो था। ऐं इहा असांजे प्रोग्राम जी ख़ुसूसियत बि आहे त लाइव प्रोग्राम में अवां कॉल करे कुझु वीचार वंडे सघो था, को सवाल बि करे सघो था, का सुहिणी ॻाल्हि असांखे ॿुधाए सघो था। त हीउ प्रोग्राम ॾाढो सुठो, ॾाढो ख़ूबसूरत थी वेंदो। नाज़रीन, स्क्रीन ते ॾिनल नंबर ज़रूरु हली रहियो हूंदो, 02221028855 इहो डायल कयो, तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थियो, कुझु तजवीज़ूं ॾियो, के सलाहूं ॾियो, सुठियूं ॻाल्हियूं कयो, त असांजे प्रोग्राम खे 4 चंड ज़रूरु लॻी वेंदा। सो नाज़रीन, अॻियां हलियां थी पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़, ऐं जेके आयल महिमान आहिनि हुननि जे हवाले, हुननि जे बारे में त मूं अव्हां खे ॿुधायो, हुननि ॾाढा सुठा कम कया आहिनि, ॾाढा सुठा कम करे रहिया आहिनि, ऐं 200+ बुक्स हुननि लिखिया आहिनि। त माना इहो इलाही वॾो कॉन्ट्रीब्यूशन आहे, इहो इलाही सुठो कमु आहे, इहो वॾो कमु आहे, वसी कमु आहे। सो हुननि जा जेके किताब मुंहिंजे अॻियां पियल आहिनि उहे आउं अव्हां खे ज़रूरु ॾेखारींदमि। यूनिक सोशल स्टडीज़, मुंहिंजा कैमरामैन जेके वेठल आहिनि साम्हूं, असांजा भाउ ज़रूरु ॾेखारे सघनि था। हीअ अव्हां खे बुक त हिन में हुननि बुक लिखियो आहे, ऐं अव्हां पढ़ी बि सघो था, का ॼाण बि हासिलु करे सघो था। ऐं उनखां अलावा खोड़ सारा किताब पियल आहिनि, उहे बि ज़रूरु आउं कोशिशि कंदसि त अव्हां खे ॾेखारींदी हलां। असां वटि हीअ बि किताब पियल आहे, बाबा आसान सिंधी 8वीं क्लास जे लाइ, त हीअ बि किताब हिननि लिखियो आहे, हिन में हिननि जी एडिशन आहे। सो थोरो डिफरेंट, थोरो यूनिक किताब, यानी हुननि में एडिशन ॾाढी सुठी, ॾाढी ख़ूबसूरत नमूने सां तरतीब ॾिनल आहे, त जेके बि पढ़ंदड़ ॿार आहिनि उहे हिन बुक खे ज़रूरु टच कनि, ऐं जेका इंफॉर्मेशन हिन में आहे उहा ज़रूरु तव्हां ॼाणे सघो था ऐं पंहिंजे इल्म में इज़ाफ़ो करे सघो था। सो हुन जे अॻियां बि वधां थी, ऐं साम्हूं खोड़ सारा किताब पियल आहिनि, कोशिशि कंदसि त ॾेखारींदी हलां। सिंधी 5 किताब लाज़मी 5 दर्जे जे लाइ हीअ बि किताब आहे, ऐं हीअ कैमरामैन ज़रूरु अव्हां खे ॾेखारींदा हूंदा। ॾाढो सुठो किताबु आहे, हिन मां बि तव्हां नॉलेज हासिलु करे सघो था।
हूअं बि जेके बि किताब हूंदा आहिनि इलाही नॉलेजफुल हूंदा आहिनि, यानी असांजे घरनि में बि लाइब्रेरीज़ हूंदियूं आहिनि, हर घर में हूंदी आहे लाइब्रेरी, पर फ़क़ति ॻाल्हि इहा हूंदी आहे त असां को किताब खणूं ऐं उहो शौक़ु पैदा थिए। असांजे मतिलबु जेका स्टडी कयूं था स्कूल्स में, कॉलेजिस में, यूनिवर्सिटीज़ में, उहे किताब त असां पढ़ंदा ई हलंदा आहियूं, पर उनखां हटी करे असां छा था पढ़ूं उहो वरी असां ते आहे। ऐं हीअ बि सोशल स्टडीज़ जो बुक आहे, इंग्लिश टू सिंधी, त हीअ किताब बि ॾाढो सुठो आहे। ऐं ॿिया बि किताब मुंहिंजे साम्हूं पियल आहिनि, असेंशियल इंग्लिश ही किताब आहे, हीअ बि ॾाढो सुठो किताब आहे ऐं हीअ बि मां पढ़ी सघो था, नॉलेज हासिलु करे सघो था। उनखां हटी करे नाज़रीन डिक्शनरी अॻियां पियल आहे, डिक्शनरी ऑफ कंप्यूटर एंड इंटरनेट टर्म्स, इंग्लिश टू इंग्लिश एंड सिंधी बाय ज़ुल्फ़िकार अली भट्टी साहब, जेके असांजे प्रोग्राम में हींअर वेठल आहिनि, जेके असांजे प्रोग्राम जा गेस्ट आहिनि, ॾाढो सुठे नमूने सां हू एक्सप्लेन बि कनि पिया तालीम जे हवाले सां, या कोशिशि कंदसि त सुठा किताब जेके हुननि लिखिया आहिनि उन्हनि जे हवाले सां मां हुननि खां को सुवाल करे सघां, ऐं जेके बि ॿिया सुवाल कयां मुंहिंजी कोशिशि इहा हूंदी त के लाभाइता सुवाल करे सघां जिन सां अव्हांखे ऐं असांखे फ़ाइदो थिए। ऐं ही अनशेयर्ड ट्रम्स ही किताब आहे, हीअ बि ॾाढो सुठो हिननि जो किताब लिखियलु आहे, हीअ बि मां पढ़ी सघो था। ऐं उनखां हटी करे हीअ बि मुंहिंजे साम्हूं आहे, इंग्लिश ग्रामर विथ कंपोज़िशन एंड ट्रांसलेशन, ही पार्ट 1 आहे नाज़रीन, ही बि मां ॾिसी सघो था। ऐं ज़रूरु हिननि किताबनि खे टच कजो, ऐं जेके ॿिया बि पियल आहिनि बुक्स उहे बि ज़रूरु आऊं अव्हांखे ॾेखारींदसि, पर हींअर जेके आयल महिमान आहिनि उन्हनि जी तरफ़ आऊं हलंदसि। सर्जन ॾाढी सुठे तरीक़े सां तालीम जे हवाले सां ॿुधायो, सो अॻिलो सुवाल जेको आहे आऊं हिननि खां ई कंदसि, ऐं मुंहिंजी इहा ई कोशिशि आहे त को सुठो सुवाल आऊं करे सघां। सर, ही एतिरा सारा अव्हां किताब लिखिया आहिनि, ऐं ॾिसो माना असां इवन आऊं बि जॾहिं को बि आर्टिकल लिखंदी आहियां त यकीन करियो मां वरी बार बार हुनखे पढ़ंदी आहियां त किथे का सुठी तरीक़े सां एडिशन करे सघां, ऐं वरी पोइ जॾहिं पब्लिश कराईंदा आहियूं त उहो बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो प्रोसेस आहे, वरी इंतज़ारु हूंदो आहे असांजो आर्टिकल पब्लिश थिए, त हिननि बुक्स खे कीअं तरतीब में आणियो ऐं कीअं पब्लिश कराया, इहो थोरो असांजे व्यूवर्स खे ॿुधाईंदा हलिजो। लिखण जो शौक़ु मूंखे नंढपण खां हुयो। सही, मां सम्झां थो जॾहिं मां क्लास 5-6 में हुयुसि तॾहिं खां ई मूं लिखण जी शुरूआति करे छॾी हुई। सही, पोइ उन्हनि कहाणियूं, ॿारनि जे लाइ का शाइरी, ऐं मूंखे ॾाढो शौक़ु हूंदो हुओ त मुंहिंजी बि का शइ पब्लिश थिए। सही, पोइ उन वक़्त में मां जेके अख़बारुनि में ॿारनि जा सिफ़ा हूंदा आहिनि, आफ़्ताब अख़बार हूंदी, साईं अहमद ख़ान शेख साहब हूंदा हुआ, उहे ॿारनि जी दुनिया जे नाले सां हिकिड़ो सिफ़ो कढंदा हुआ। पोइ उन में माना मां कहाणियूं लिखंदो हुउसि, इहा जॾहिं मां 8 क्लास में हुयुसि। उन में पोइ गुलफुल रिसालो उन वक़्तु बि छपबो हुओ, पोइ गुलफुल में बि पंहिंजूं कहाणियूं वग़ैरह मोकिलींदो हुउसि, ऐं रिसाले में बि छपजी हुयुसि, अख़बार में बि छपजी हुयुसि। पोइ मूंखे 9 दर्जे में हुयुसि त मूंखे इहो शौक़ु थियो त मुंहिंजो को किताबु हुजणु खपे, मां पंहिंजो किताबु छपिरायां। पोइ मूं कुझु स्टोरीज़ कलेक्ट करे, 2-3 पोइम्स कलेक्ट करे, पोइ मां पंहिंजो हिकिड़ो, जॾहिं मां 9th में हुयुसि त मुंहिंजो पहिरियों किताबु उन वक़्तु छपियो हुयो, सुहिणा गुल गुलाब जा जे नाले सां। उन में हुयो, हालांकि उहो तव्हांखे एॾी मज़े जी ॻाल्हि ॿुधायां, जॾहिं मां उते उन पब्लिशर वटि पहुतो हुउसि त उन मूंखे चयो, तूं हल बाबा तूं हिते छा लाइ आहीं? मूं चयो साईं मुंहिंजो किताबु आहे, मां छापींदुसि। मूंखे चयूं त तूं वञी पढ़ बाबा। मूं चयो मां पढ़ंदो त आहियां, पर हीअ पोइ मुंहिंजो किताबु ॾिठो हुननि खे ॻाल्हि वणी, ऐं उहो किताबु पब्लिश थियो। ऐं पोइ उनखां पोइ वालिद साहब मरहूम जी जेका माना उन्हनि जी एनकरेजमेंट हुई, उन पोइ मूंखे इहो जेको आहे सो अञा वधीक एनकरेज कयो, ऐं मूं किताबु लिखणु शुरू कया। त उहो मुंहिंजो पहिरियों किताबु हुयो। उनखां पोइ हिकिड़ो वरी ॿियो किताबु पोइ सिलसिलो हिकिड़ो शुरू थी वियो, जेको अॼु ताईं रुकियो न आहे। ऐं जीअं तव्हां बि ज़िक्र कयो त हींअर किताबनि जो तादादु माशाल्लाह 200+ थी चुको आहे। सही, ज़बरदस्त, ॾाढो सुठो। यानी इंसान में चवंदा आहिनि न, ॾात जेका रब ताला ॾींदो आहे त नंढपण खां ई ॾींदो आहे, पर फ़क़ति ॻाल्हि इहा आहे त वरी उन शइ खे असां सुञाणूं, परखे सघूं, ऐं उन ते वरी कंटिन्यूअसली कमु बि कंदो अचिजे, परखे बि सघूं। ऐं ॾिसो, चवंदा आहिनि टैलेंट नीड्स अपॉर्चुनिटी। जेको टैलेंट खे जेकॾहिं अपॉर्चुनिटी नथी मिले त उहो हाणे जीअं तव्हांजो हीउ प्रोग्राम आहे न, हाणे हिन में मिसाल जी ॻाल्हि, तव्हां माण्हुनि खे घुरायो था, गेस्ट खे घुरायो था, जंहिं महिल हिते अचनि था, ॻाल्हाइनि था, वरी उन्हनि खे ॿिया माण्हू ॿाहिरि दुनिया उन्हनि खे ॾिसे थी, उन्हनि खे पोइ उन्हनि खे बि हिकिड़ी इंकरेजमेंट मिले थी। उहे न त जेकर उहे मिसाल जी ॻाल्हि किथे वेठा हुजनि, किथे कंहिं ॻोठ में वेठा हुजनि, किथे वेठा, हाणे जीअं मिसाल मां पंहिंजे घर वेठो हुयुसि त माण्हुनि खे ख़बर कोन हुई न त मां को केतिरो कमु करे चुको आहियां। हाणे मेहरान टीवी मूंखे हिते घुरायो आहे, हींअर तक़रीबन सॼी सिंध, बल्कि जिते जिते दुनिया में सिंधी आहिनि उहे मूंखे ॾिसनि था, हुननि खे बि ख़बर पवंदी त हीअ एतिरो कमु थियो आहे, हिन 200 खां मथे किताब लिखियल आहिनि। ऐं उते इहा बि हुननि खे ख़बर पवंदी त किताब लिखण लाइ या को बि कमु करण लाइ ज़रूरी न आहे त माण्हू तमामु वॾी उमिरि जो हुजे। माना जीअं मां 9th क्लास में हुयुसि, थी सघे थो त हींअर को 9th क्लास जो स्टूडेंट मूंखे ॾिसंदो हुजे
उनखे बि को पंहिंजो शौक़ु हुजे उन शौक़ खे उनखे इंकरेजमेंट मिलंदी न त इन करे टैलेंट नीड्स अपॉर्चुनिटी असां वटि सिंध में हिकिड़ी बदकिस्मती इहा रही आहे त असां वटि अहिड़ा इदारा घटि रहिया आहिनि जेके माना अहिड़ो प्लेटफॉर्म मुहैया कनि जिते ॿार वञे ऐं उते हाणे जीअं मिसाल ॻाल्हि हिते असां वटि हैदराबाद में हिकु लाइब्रेरी जेका सरकारी लाइब्रेरी आहे उनजी कैपेसिटी तमामु घटि आहे तव्हां सुबुह जो उते ॿारनि खे असां ॾिसंदा आहियूं असांखे अफ़सोस थींदो आहे त माना घटि में घटि 300-400 ॿार बीठा हूंदा आहिनि इन इंतज़ार में त लाइब्रेरी खुले असां वञूं ऐं असां पढ़ूं उन खां पोइ जहिड़े तरीक़े सां उहे भॼंदा आहिनि अंदरि माना वञी पहुचंदा आहिनि पंहिंजी सीट ऑक्यूपाए करण लाइ हाणे जेका 10 लाइब्रेरियूं हुजनि 5 लाइब्रेरियूं हुजनि उते त पोइ त टैलेंट खे अपॉर्चुनिटी खपंदी आहे ऐं उहा असांजी लाज़मी ॻाल्हि आहे जीअं ही तव्हां ॾियो पिया था अपॉर्चुनिटी ईअं ॿियनि बि इदारनि खे घुरिजे त उहो अपॉर्चुनिटी मुहैया कनि त काफ़ी टैलेंट अॻियां ईंदो हाँ यंग टैलेंट खे अॻियां कनि ऐं मेरा टीवी जी हमेशह इहा ई कोशिशि रही आहे नाज़रीन त असां यंग टैलेंट खे अॻियां खणी अचूं ऐं उन्हनि खे हिन प्रोग्राम में बि घुरायूं हिकिड़ो प्लेटफॉर्म ॾियूं ऐं जेको बि माण्हू टैलेंटेड हूंदो आहे जंहिंखे कुझु कमु ईंदो आहे या पंहिंजो कमु सुहिणे नमूने सां करे सघंदो आहे त हू पंहिंजा रस्ता ज़रूरु पाण ठाहे सघे थो पर फ़क़ति ॻाल्हि पोइ बि इहा ई कंदसि त कंटिन्यूअस लर्निंग हुजे असां सिखण जी जुस्तजू में हुजूं कुझु सुठो सिखी सघूं ऐं गॾोगॾु जेकॾहिं असां सम्झूं था त असां कुझु मुआशिरे खे सुठो ॾेई सघूं था त इहा बि कोशिशि ज़रूरु करणु खपे सर अव्हांजो जेको फर्स्ट बुक हुयो अव्हां ॻाल्हि कई त उहो जॾहिं पब्लिश थियो पोइ घर वारनि जे तरफ़ खां केतिरो दाद मिलियो ऐं मतिलबु सोसाइटी जी तरफ़ खां केतिरी अव्हांखे सपोर्ट मिली ॾिसो घर वारनि जी त मां माना जो बाबा साईं जी त मां ॻाल्हि करे ई कोन थो सघां उन वक़्त में मिसाल जॾहिं तमामु पुराणी ॻाल्हि आहे जॾहिं उहो मां 1986 माना 1986 जी ॻाल्हि आहे त बाबा मुंहिंजो किताबु हाणे मूं बाबा खे ॿुधायो कोन हो त मां किताबु छपायां पियो पंहिंजी ख़र्ची गॾु करे अच्छा उहो दौरु हूंदो हुयो जो माना उन में ख़र्चूं बि घटि हूंदियूं हुयूं ऐं अहिड़े त बाबा जो किताबु ॾाढो ख़ुशि थिया ऐं उन मूंखे यादि आई आहे न मूंखे कढी न 50 रुपए जो नोट जेको मां ॾिनो तव्हां सम्झो 50 रुपए जो नोट उन वक़्त जे हिसाब सां जॾहिं असांखे ईद ते ख़र्ची 10 रुपया मिलंदी हुई उन में 50 रुपया मूंखे हिकिड़ी तमामु वॾी इंकरेजमेंट हुई त मूंखे मां चयो मां जल्दी ॿियो किताबु लिखां त ॿिया 50 रुपया मूंखे मिलनि उन में अमड़ बि मूंखे ॾाढी सुठी माना सपोर्ट कई ऐं मुंहिंजो ख़्यालु रखो भेनर भाइरूं ॿार सभु ॾाढा ख़ुशि थिया दोस्त यार उन्हनि ॾाढो माना उन किताबु उन एप्रिसिएशन जो नतीजो आहे जो ही अॼु 200 खां मथे मुंहिंजा किताब ज़बरदस्त ॾाढी सुठी ॻाल्हि यानी जेके यंग टैलेंटेड असां वटि आहिनि यूथ मेंबर्स असां चई सघूं त उन्हनि खे किथे न किथे एप्रिसिएशन जी नीड हूंदी आहे सर आउं वरी ईअं चवंदी आहियां जेको महिनत कंदड़ इंसानु हूंदो आहे उहो तनक़ीद या तारीफ़ खां बालातर हूंदो आहे पर घर जी सपोर्ट या पंहिंजनि जी सपोर्ट ज़रूरु इंसान खे अॻियां करे थी ऐं हुजणु बि खपे ॾिसो तनक़ीद ऐं उहो जेको उहा ॿी शइ आहे हा बिल्कुलु तनक़ीद ऐं उहो जेको आहे न उहा ॿी शइ आहे पर कंहिंखे अप्रिसिएशन मिले पहिरीं ॻाल्हि त उनखे अपॉर्चुनिटी मौक़ो मिले मौक़ो ई न मिलंदो त माण्हू पंहिंजो टैलेंट कीअं ॿुधाईंदो मौक़ो मिलियो उन खां पोइ जे हुनजो कमु सुठो आहे उनखे तव्हां अप्रिशिएट कंदो त हुनजी दिलि अञा चवंदी त मां जेको आहे अच्छा तनक़ीद बि त ॾिसो सुठी शइ आहे न हाणे तनक़ीद में माण्हू खे इहो त ॿुधायो वञे बाबा हिन में जेके ही तूं 4 शयूं कयूं मां ही 2 शयूं सही न अथई ही हिन तरीक़े सां कर जेके एक्सपीरियंस्ड माण्हू आहिनि उहे ॿुधाईंदा आहिनि पोइ वरी माण्हू जॾहिं ॿियो जेको हुनजो एडिशन हूंदो आहे या वरी उन मां उहे ग़लतियूं कढी वरी जॾहिं का शइ साम्हूं आणींदो आहे त उहा वरी अञा बहितर हूंदी आहे त अपॉर्चुनिटी मिले ऐं प्लस अप्रिसिएशन थिए त सिंध में एतिरो टैलेंट आहे जो माना तव्हां जेकॾहिं असां उन्हनि खे ॿारनि खे साम्हूं खणी चऊं न त अलाए किथे पहुची वञूं असां सही ज़बरदस्त ॾाढी सुठी ॻाल्हि अव्हां कई ऐं तनक़ीद वराए इस्लाह ते त पाण ज़रूरु ॻाल्हाईंदासीं पर सर अव्हां प्रोफेसर बि आहियो कॉलेज में पढ़ायो बि था त उहो सिलसिलो कॾहिं खां शुरू थियो ऐं हिन वक़्तु बि पढ़ायो था तंहिं टाइम में हिन टाइम में छा फ़र्क़ु आहे ॾिसो हाणे पढ़ाइण जी ॻाल्हि त मां 2010 खां जेको आहे सो एज़ अ लेक्चरर जॉइन कयो आहे कॉलेज में पढ़ायां पियो ऐं ॾाढो सुठो माना हिकिड़ो एक्सपीरियंस आहे पर हिकिड़ो फ़र्क़ु आहे जॾहिं उन तालीम में जॾहिं असां पढ़ंदा हुआसीं पुराणी जेका 30-35 साल पुराणी ॻाल्हि आहे या जॾहिं हिन तालीम में थोरो फ़र्क़ु इहो आहे त थोरो दिलचस्पी घटिजी वई आहे ऐं उहा दिलचस्पी घटिजण जो सबबु बि माना निज़ाम तालीम ई आहे हाणे जीअं मां तव्हांखे हिकिड़ो नंढिड़ो हिकिड़ो मिसाल ॾियां त असां वटि अञा ताईं उहा माना कॉलोनी जेको ब्रिटिश कॉलोनी वारो हिसाब किताब थो हले त ॿार जॾहिं स्कूल में अचे त ॿार उस्ताद खां डिॼे माना उन्हनि जो इहो सिस्टम हूंदो त उस्ताद खां ॿार डिॼे डपु करे हालांकि उस्ताद खां ॿार खे डपु न करणु खपे जॾहिं डपु विच ते मौजूदु हूंदो त उहो पोइ लर्निंग इन्वायरमेंट ई न हूंदी त हाणे उहो आहे त असां अञा उन पुराणे स्टाइल में तव्हां ॾिसंदो दुनिया में काफ़ी सुधरियल मुल्क आहिनि जेके मां अमेरिका जो नालो खणां त उते
स्कूलनि कॉलेजनि में यूनिफॉर्म्स ई कोन्हनि हाणे पोइ असां ॿार खे मिसाल ॻाल्हि यूनिफॉर्म में किथे थोरी का ग़लती बि थी वई त टाए सही बि न थोरी ग़लति अॻिते पोइते बदल हूंदी उनखे पनिश कंदासीं होमवर्क नथो करे ॿार उनखे पनिश कंदासीं ॿिया जेके आहिनि न दुनिया में ईअं न थींदा आहिनि उन में पनिश न कयो वेंदो आहे उन में ॿार खे इनकरेज कयो वेंदो आहे मां हिकिड़ो तव्हांखे नंढिड़ो एग्ज़ाम्पल ॾियणु चाहींदुसि त किथे मुंहिंजी ॻाल्हि थी पई कंहिं ॿाहिरि मुल्क जे कंहिं एजुकेशनिस्ट सां उन सां इहा ॻाल्हि थी त तव्हां एग्ज़ाम्स जूं कॉपीज़ कीअं चेक कंदा आहियो असां चयो हिन में कहिड़ी ॻाल्हि आहे असां ॿार जो स्क्रिप्ट पढ़ंदा आहियूं जेके ग़लतियूं हूंदियूं आहिनि उहे ग़लतियूं कढी उन हिसाब सां डिसाइड कंदा आहियूं त हिनखे मार्कूं केतिरियूं मिलणु खपनि हू अमरा चए पियो तव्हां त पंहिंजे ॿारनि खे तबाह पिया कयो बाबा हाणे लाज़मी ॻाल्हि आहे हुन हिकिड़ो एसे लिखियो आहे त हुन में माण्हू ग़लतियूं कढंदो न चई न ग़लतियूं कढी हुनखे न ॿुधायो हुनखे इहो ॿुधायो त हुन केतिरो सुठो लिखियो आहे हुन सुठियूं ॻाल्हियूं कहिड़ियूं लिखियूं आहिनि उहे पॉइंट आउट करे ॿुधायो ज़बरदस्त ॾाढी सुठी ॻाल्हि सर पाण हितां ई कंटिन्यू कंदासीं पर हींअर वक़्तु थी वियो आहे हिकिड़ी नंढड़ी साईअ जो सुनाज़ीन असां वञूं था साईअ जी तरफ़ ई जल्दी मोटी ईंदासीं तव्हां असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन अव्हांखे भली कार चऊं था अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम में हिन अङण ते सुबुह मेहराण में ऐं सर्जन ॾाढियूं सुठियूं ॻाल्हियूं करे रहिया आहिनि उन्हनि जा ही ॿिया बि किताब कुझु मुंहिंजे अॻियां मौजूदु आहिनि ऐं कोशिशि कंदसि त उहे बि अव्हांखे ॾेखारींदी हलां ही एसेस विथ लेटर्स आहे ही किताब बि अव्हां पढ़ी सघो था इन मां बि ॼाण हासिलु करे सघो था ऐं उन खां अलावा बि ही मुंहिंजे साम्हूं किताब पियल आहिनि ज़रूरु अव्हांखे ॾेखारींदी हलंदसि बाबा प्रोग्रेसिव इंग्लिश हिन किताब खे बि पढ़ी सघनि था असांजा जेके स्कूल में ॿारड़ा आहिनि उनखां हटी करे बि कॉलेज जा बि पढ़ी सघनि था सर कॉलेज जा बि पढ़ी सघनि था ॿिया किताब आहिनि ही स्कूल लेवल जो आहे त स्कूल लेवल जा जेके ॿार आहिनि उहे ज़रूरु हिन खे टच कनि हिन बुक खे ऐं पढ़ण जी कोशिशि कनि सम्झण जी कोशिशि कनि ऐं ॿिया बि खोड़ सारा किताब आहिनि उहे ज़रूरु आउं अव्हांखे ॾेखारींदसि नाज़रीन ही किताब आहे ख़त ऐं दरख़्वास्तूं ऐं यानी ख़त कीअं लिखजनि दरख़्वास्त कीअं लिखिजे जॾहिं बि स्कूल में छुटी जे लाइ अप्लाई कबो आहे त चइबो आहे त असां दरख़्वास्त ॾियूं था सबमिट करायूं था ऑफिस में त उनजो हिकिड़ो प्रॉपर पैटर्न लेटर कीअं लिखिजे त हिन किताब खे ज़रूरु तव्हां टच कजो ज़रूरु ॾिसिजो कोशिशि कजो तव्हां सिखी सघो ऐं हीअ बि मुंहिंजे साम्हूं पियल आहे हिकिड़ो बुक फंडामेंटल इंग्लिश ग्रामर एंड कंपोज़िशन सो फंडामेंटल इंग्लिश खे बि ज़रूरु अव्हां टच कजो ज़रूरु कोशिशि कजो त हिनखे बि पढ़ो ऐं कुझु सिखी सघो ऐं सर आउं बि ज़रूरु कोशिशि कंदसि त हिन बुक खे टच करियां सो वेल नाज़रीन अॻियां बि हिकिड़ो किताब पियल आहे ऐं इहो बि आउं अव्हांखे ॾेखारींदसि हीअ आहे सिंधी दुनिया भाङो पहिरियों ही नंढड़नि ॿारनि जे लाइ आहे नंढड़ा ॿार बिगिनर्स आहिनि जेके उहे पढ़ी सघनि था कुझु सिखी सघनि था ऐं हीअ किताब बि ॾाढो सुठो आहे ज़रूरु वालदेन खे बि आहे इहो त पंहिंजे ॿारनि खे ज़रूरु कोशिशि उहे कनि त उन्हनि जा ॿार किताबनि सां थोरो जुड़ी वञनि यानी हींअर असां सोशल मीडिया जे अहिड़े दौर में आहियूं सर आउं चवंदी आहियां सोशल मीडिया खां असां परे हटी बि कोन था सघूं न ऐं असां यानी जेकॾहिं हटी था वञूं त शायदि असां उहो रोल जेको असां चाहियूं था प्ले नथा करे सघूं सो ॿिया बि किताब आहिनि ऐं पंहिंजे व्यूवर्स खे ॾेखारींदमि सिंधी किताब आहे लाज़मी 6हीं क्लास जे लाइ त ही स्कूल जा जेके ॿारड़ा आहिनि उहे ही किताब पढ़ी सघनि था सिंधी किताब ऐं हूअं बि असां हींअर मादरी ॿोलियुनि जो ॾींहुं बि मल्हायोसीं त उन में बि इहो ई आहे त यानी असां जेका पंहिंजी ॿोली विसारियूं था विसारणु न खपे असांखे पंहिंजी ॿोली सिखणु खपे ॿार जॾहिं पंहिंजी ॿोली सिखे थो त सुठे तरीक़े सां हू अॻियां वधी सघे थो क्रिएटिव थी सघे थो फर्स्ट लैंग्वेज त ज़रूरी हूंदी आहे ऐं ही आहे इस्लामियात जो किताबु आहे नाज़रीन ही बि ॿार पढ़ी सघनि था हिन मां नॉलेज हासिलु करे सघनि था ॿियो बि हिकिड़ो किताबु आहे उहो उर्दू जो किताबु आहे उहो बि आउं ॾेखारींदी हलां ही किताबु आहे ही बि ॿारड़ा पढ़ी सघनि था ऐं हिन मां बि नॉलेज हासिलु करे सघनि था हिकिड़ो आख़िरी किताबु आहे उहो बि आउं अव्हांखे ॾेखारींदी हलंदसि त ही बि साइंस जो किताबु आहे यानी साइंस जे हवाले सां जेकॾहिं ॿार नॉलेज हासिलु करणु चाहींदा त हिन बुक खे बि ज़रूरु टच करे सघनि था सो ही सर्जन जा किताब आहिनि ऐं मां हिकु दफ़ो ॿीहर ॿुधाईंदी हलां तव्हांखे त सर्जन 200+ किताब लिखिया आहिनि त 200+ किताब लिखणु ॿुधाइणु ॾाढो आसानु आहे लिखणु उनजी सेटिंग करणु कंपोज़िशन उनजो कमु कराइणु पब्लिश कराइणु उहो त जेके सर्जन वेठल आहिनि हुननि खां ई पुछी सघिजे थो त इहो कमु केतिरो ॾुखियो हुयो हिननि जे लाइ सो नाज़रीन हींअर असां वटि लाइव कॉलर मौजूदु आहिनि
संदन सां ॻाल्हाईंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अदी ताहिरा, ख़ुशि आहियो? तबियत सही आहे? जी अदा, बिल्कुलु अल्हम्दुलिल्लाह, बिल्कुलु ठीकु। अव्हांखे वेलकम चऊं था अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबह मेहरान में। पंहिंजो इंट्रोडक्शन वॾी कराईंदा। महिरबानी अदी, वॾी महिरबानी। ॾाढो ज़बरदस्त प्रोग्राम तव्हांजो हलंदो आहे। कोशिशि त इहा ई मुंहिंजी हूंदी आहे त मां बि डेली ॾिसां इहो प्रोग्राम। ॾाढी ऐं सुठी मुंहिंजी ॻाल्हि अदा। फैमिली बि तक़रीबन रोज़ानो इहो प्रोग्राम ॾिसंदी आहे, पर मां वरी कमकार सां कॾहिं नंढड़ियूं छॾणु वेंदो आहियां, वरी भाॼियूं भुतियूं वठी अकेलो माण्हू आहियां, घर जो कफ़ील। सही, भासाकी ऐं अव्हां भासाकी आहियो न? जी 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 अदी जी अदा, मूं अव्हांजो आवाज़ सुञाणे वरितो। अव्हांखे बि हिन न। प्रोग्राम में ज़रूरु असां इनवाइट कंदासीं। ऐं ॿियो ॿुधायो, छा चवणु चाहींदो प्रोग्राम जे हवाले सां? अदी ॾाढो शानदार प्रोग्राम हूंदो आहे। भाउ मुर्तज़ा खे ऐं सॼी टीम खे जस हुजे, सलाम हुजे। ऐं थैंक यू। ॾाढा प्रोग्राम खे तमामु बहितरीनु अंदाज़ सां, ख़ासि करे जेको मॉर्निंग शो हूंदो आहे, उहो वॾो पंहिंजो असराइतो हूंदो आहे। सुबुह जो माण्हू पंहिंजी समायतुनि खे ऐं तव्हांजे प्रोग्राम सां जॾहिं मुनवर करे थो, ऐं समातूं असांजूं जॾहिं ऐं पंहिंजे तव्हांजा आवाज़ ॿुधनि थियूं मेहरान टीवीअ जो, ऐं मेहरान टीवीअ जे वसात सां, तव्हांजे प्रोग्राम सां, तव्हांजे प्रोग्रामनि जे ज़रिए असां ताईं जेको ज़बरदस्त पैगाम पहुचंदो आहे, ऐं ॾाढी ख़ुशी थींदी आहे। मुंहिंजी फैमिली तक़रीबन पाबंदीअ सां प्रोग्राम ॾिसंदी आहे, त मुंहिंजी जी बि कोशिशि हूंदी आहे त तव्हांजे हिन प्रोग्राम में शामिलु थियां ऐं का न का तकलीफ़ पंहिंजी सिंध जे समातुनि जी नज़र कयां। जी अदा, तव्हां असांजा सीनियर आहियो, तव्हांखे मुंहिंजो नालो यादि आहे, त यानी ख़बर पवे थी त तव्हां प्रोग्राम ॾिसो था, उनखे पसंदि कयो था, ऐं सुठो जोड़ींदा बि हलंदा आहियो पाण खे। ॾाढो सुठो लॻंदो आहे। ऐं अव्हांखे असल में ज़रूरु बि मेहरान टीवी जेको आहे त असांजी मेहरान जो आवाज़ु आहे। बिल्कुलु मेहरान टीवीअ सां असांजो तमामु घणो, छो त प्रोग्राम बि ॾाढा सुठा मिलंदा आहिनि। जी ऐं सिंध जी जेका मौसीक़ी हूंदी आहे, उहा बि मेहरान तमामु ज़बरदस्त अंदाज़ मिलंदी आहे। लतीफ़ साईंअ जो रंग, लतीफ़ी रंग बि तमामु ख़ूबसूरत अंदाज़ सां बिल्कुलु मिलंदो आहे। बिल्कुलु। कहिड़नि अदा, अव्हां पाण प्रोग्रामनि जी शाइर तारीफ़ आहियो, कजे। अव्हां पाण सम्झो था त असां पंहिंजी असल हक़ीक़त खां भॼी त कोन था सघूं। ऐं असांजी जेका सिंध आहे ॾाढी निराली आहे। असांजी सिंध ॾाढी सुठी आहे। असांजो कल्चर ॾाढो रिच आहे। त असांखे त पंहिंजी सिंध सां प्यार हुजण ई खपे। बाक़ी जेके आयल महिमान आहिनि उन्हनि सां अव्हां ॻाल्हाइणु चाहींदव, कुझु चवणु चाहींदव हुननि खे? भट्टी साहिब जिन मौजूदु आहिनि। हा जी, जीअं त मां हाणे पहुतो आहियां, तव्हांजो प्रोग्राम ॾिसी कॉल कई आहे, ऐं मूंखे ख़बर न आहे भट्टी साहिबु छा में एक्सपर्ट आहे। प्रोग्राम जो जेको सेगमेंट आहे, प्रोग्राम में को मौज़ू आहे, उनजी बि अञा ताईं ख़बर न पई सघी आहे, छो त मां हाणे ई टेलीविज़न ते पहुतो आहियां। ठीकु आहे अदा, इहो ड्यू रहियो अव्हां ते, त अव्हां जेको आहे ही प्रोग्राम रिपीटेशन टाइम में ॾिसंदो या यूट्यूब ते जॾहिं अपलोड थिए थो, त इहो सस्पेंस आउं कोन थी टोड़ियां। तव्हां पाण ई ॾिसिजो त असांजा जेके गेस्ट आहिनि उहे केरु आहिनि, जी जी ऐं जी तव्हां जी पाण जी शाइर आहियो त ही बि राइटर आहिनि। ॿियो अदा, मौसम ॾाढी सुठी हले पई, मौसम जे हवाले सां छा चवणु चाहींदव? का हा शाइरी ॿ मौसम, सिठियूं असांखे ॿुधाए छॾियो। हा तक़रीबन मौसम कल्ह खां वठी राति खां वठी ॾाढियूं हवाऊं बि लॻनि थियूं, ॾखण जूं हवाऊं लॻनि थियूं। जॾहिं ॾखण जी हीर लॻंदी आहे असां उत्तर सिंध वारनि खे, त तव्हां यादि अची वेंदा आहियो, मेहरान टीवी यादि ईंदी आहे। बिल्कुलु। अॼु इहो इंसान जे किरदार ते कुझु सिठियूं आहिनि, तव्हांजी समातुनि जी नज़र कंदुसि। जी अदा, ॿुधायो। अर्ज़ु कयुमि त इंसान जे किरदार ते इंसान अजब में आहे। इंसान जे किरदार ते इंसान अजब में आ, यज़दान अजब में आ, वाह भॻवान अजब में आ। ऐं इंसान जे हथां थी इंसानियत लॼी थिए, वाह। इंसान जे हथां थी इंसानियत लॼी थिए, इंसान जे अमलनि ते हैवान अजब में आ, बिल्कुलु यज़दान अजब में आ, भॻवान अजब में आ। बिल्कुलु। ऐं दाना जी दानाई अॼु ज़र ते विकामे थी, दाना जी दानाई अॼु ज़र ते विकामे थी, ॾाहे जे हिन ॾाह पते नादान अजब में आ, यज़दान अजब में आ, भॻवान अजब में आ। ऐं ईमान ते हज़ारे थियूं तुहमतूं लॻनि अॼु, ईमान ते हज़ारे थियूं तुहमतूं लॻनि अॼु, बेजुर्म बेख़ता ही ईमान अजब में आ, यज़दान अजब में आ, भॻवान अजब में आ। ऐं न्याणियुनि जी लॼ थी लुटिजे ऐं ढोर जां थी कुसिजे, न्याणियुनि जी लॼ थी लुटिजे ऐं ढोर जां पई कुसिजे, अनया ॾिसी एॾा रहमान अजब में आ, यज़दान अजब में आ, भॻवान अजब में आ। ऐं महिमान घुराए थो अॼु मेज़बान मारे, महिमान घुराए थो अॼु मेज़बान मारे, महिमान नवाज़ीअ ते
मेहमान अजब में या यज़दान अजब में या भगवान अजब में या ऐं वहशी बणियो आहे माण्हू वयो माण्हू पोइ साकी वहशी बणियो आहे माण्हू वयो माण्हू पोइ साकी रावण खे आहे हैरत शैतान अजब में या इंसान जे किरदार ते इंसान अजब में या यज़दान अजब में या भगवान अजब में या बिल्कुलु ॾाढी सुठी शाइरी ॾाढी ख़ूबसूरत शाइरी भाउ साकी अवां असांखे ॿुधाई अवांजा लख थोरा अवां असांजे प्रोग्राम में शामिल थिया ऐं लाइव कॉल जे ज़रिए असांजे व्यूवर्स सां बि एॾी सुठी पोइट्री अवां शेयर कई जेका किरदार ते लिखियलु आहे ऐं बिल्कुलु अॼुकल्ह जे दौर जे हिसाब सां जेके बि पोइट्रीज़ आहिनि यानी जिन में हिकिड़ो प्रॉपर वे सां ॿुधायो वञे थो जेको बि फैक्टर आहे त एप्रिसिएशन त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो इंसान खे खपंदी आहे ऐं मुआशरे जी हिकिड़ी अकासी आहे सो वेल ॾाढो सुठो ऐं असांजे आयल महिमान जी तरफ़ हलंदमि सर अवां गवर्नमेंट सेक्टर खे ऐं प्राइवेट जेके सेक्टर्स आहिनि उन्हनि खे कीअं था ॾिसो तालीम जे मैदान में त ॾिसो असांजी मां वरी चवंदुसि असांजी बदकिस्मती आहे गवर्नमेंट सेक्टर में असां वटि इंफ्रास्ट्रक्चर ॾाढो सुठो आहे असां वटि लाज़मी ॻाल्हि आहे बिल्डिंग्स ऐं सहूलियतूं ऐं लाइब्रेरीज़ ऐं लेबॉर्ट्रीज़ तमामु बहितरीनु आहिनि पर हुनजी मैनेजमेंट जी माना ओड़े नमूने सां न थी सघी आहे ऐं ॿी तरफ़ जेको तव्हां असांजो प्राइवेट सेक्टर आहे हालांकि उन वटि इंफ्रास्ट्रक्चर घटि आहे उन्हनि वटि तव्हां किथे बि वञी विज़िट कयो न त घटि तव्हांखे अहिड़ा स्कूल ऐं कॉलेजिस मिलंदा जिते तव्हांखे लाइब्रेरी पूरी माना तव्हांखे मिले या लेबॉर्ट्री पूरी मिले तव्हांखे पर उनखां पोइ बि हू पंहिंजे उन कम खे मचायूं वेठा आहिनि पर असांजो जेको गवर्नमेंट सेक्टर हालांकि उते जीअं त उन्हनि वटि सहूलियतूं घणियूं आहिनि उन्हनि वटि सभु त उते असांखे आउटपुट उतां वधीक मिलणु खपे पर उतां असांखे उहो न मिली सघियो मिले थो हींअर बि मां उन मां मायूस न आहियां ॾिसो त मां चवां थो त असांजो जेको गवर्नमेंट सेक्टर जो जेको गवर्नमेंट स्कूलनि जो या कॉलेजनि जो जेको ॿारु आहे उहो कंहिं बि मैदान ते प्राइवेट सेक्टर जे ॿार खे बिल्कुलु उनखे मारे थो उनखे हाणे मां पंहिंजो मिसाल ॾियां त मां गवर्नमेंट सेक्टर मां पढ़ियल आहियां ठीकु आहे गवर्नमेंट सेक्टर मां पढ़ण खां पोइ मां हैदराबाद जा जेके बहितरीनु प्राइवेट स्कूल्स आहिनि उन्हनि में मूं 10 साल पढ़ायो आहे पोइ जेॾी महिल उहे ॿार मूंखां पुछंदा हुया सर तव्हां खां किथे छो जो मुंहिंजो सब्जेक्ट इंग्लिश आहे त ॿार पुछंदा हुआसीं तव्हां इहा इंग्लिश किथां सिखी त मां उन्हनि खे ॿुधाईंदो हुउसि बाबा इहा इंग्लिश मूं गवर्नमेंट हाई स्कूल गोल्ड बिल्डिंग मां सिखी त हू सम्झंदा साईं मज़ाक थो करे अच्छा खिली पवंदा हुआ हू त उन्हनि खे ॻाल्हि सम्झ में न ईंदी हुई पर हक़ीक़त मां ॿुधायां थो त असांजा उस्ताद जेके गवर्नमेंट सेक्टर जा हुया उहे एॾा त कॉम्पिटेंट हुया असांखे उन्हनि अहिड़े तरीक़े सां पढ़ायो जो हाणे ॾिसो हिकिड़ो गवर्नमेंट सेक्टर जो माण्हू गवर्नमेंट स्कूल मां पढ़ियल माण्हू तव्हांजो जेको ओ लेवल पियो बीठो थो पढ़ाए ऐं ॿारनि खां उहे ग्रेड रिक्वायर्ड ग्रेड खणाए थो अचे त इहो बि माना कंहिंजी माना कॉन्ट्रीब्यूशन कंहिंजो आहे गवर्नमेंट सेक्टर जो ई आहे न पर अञा जे करे असां हिनखे गवर्नमेंट सेक्टर ते थोरो वधीक ध्यानु ॾियूं त पोइ अञा असां हिन मां वधीक रिज़ल्ट्स जेके खणी अची सघूं था सही ज़बरदस्त सुहिणे नमूने सां अवां ॿुधायो पर सर हींअर वक़्तु थी वियो आहे न्यूज़ ब्रेक जो सो असां हलूं था हिकिड़े ब्रेक जी तरफ़ नाज़रीन असां जल्दी मोटी ईंदासीं अवां असां सां गॾु रहिजो ऐं हिन ब्रेक खां पोइ असां वटि वरी ॿिया बि महिमान हूंदा सो उन्हनि जो बि इंट्रोडक्शन आउं ज़रूरु कराईंदसि सो असां जल्दी अचूं था अवां असां सां जुड़िया रहिजो वेलकम बैक नाज़रीन अवांखे भली कार चऊं था अवांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मिराण में ऐं जीअं त ब्रेक ते वेंदे मूं अवांखे ॿुधायो त हींअर असां वटि बाद में जॾहिं ईंदासीं त असां वटि ॿिया गेस्ट मौजूदु हूंदा सो आउं इंट्रोडक्शन कराईंदी हलां त असां वटि अली अज़हर भाउ मौजूदु आहिनि गिटारिस्ट आहिनि सुहिणे नमूने सां वॼाईंदा आहिनि प्ले कंदा आहिनि गिटार खे ऐं उन्हनि जो आवाज़ बि ॾाढो सुठो आहे सिंगर आहिनि सुठे तरीक़े सां ॻाईंदा आहिनि ऐं शाइरी बि सुठी हू सिलेक्ट कंदा आहिनि त हिन प्रोग्राम खे वधीक रंग अची वेंदा आहिनि यानी असांजो प्रोग्राम वधीक ख़ूबसूरत थी वेंदो आहे ऐं नाज़रीन अव्हांखे ख़बर आहे त ज़ुल्फ़कार अली भट्टी साहिब जिन असां मौजूदु आहिनि उन्हनि जे हवाले सां मूं अव्हांखे ॿुधायो बि त हू राइटर आहिनि ॾाढो सुठो कमु कनि पिया 200+ उन्हनि बुक्स लिखिया आहिनि जेके मूं अव्हांखे ॾेखारिया बि समूरा किताब समूरा त न पर जेके हुननि वटि मौजूदु हुया हींअर मुंहिंजे साम्हूं मौजूदु आहिनि मां अव्हांखे ॾेखारे चुकी आहियां सो वेल असां हींअर हलूं था हिकिड़े लाइव कॉलर जी तरफ़ उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं हेलो अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम मां परवीन पे ॻाल्हायां परवीन अल्ताफ राम मीरपुर माथेलो अदी परवीन मीरपुर माथेलो मां अवां कॉल कई आहे अवांखे वेलकम चऊं था अवां जे पंहिंजे प्रोग्राम में छा चवणु चाहींदियूं प्रोग्राम जे हवाले सां
मूंखे तव्हांजो जेको आहे प्रोग्राम वणे थो ऐं अदा जेको शाइरी कई हाणे ऐं जेको आहे ॿुधायां त मां हेतिरो कमु करे चुको आहियां ॿारनि जे बारे में या सिंधी अदब जे बारे में ॾाढी ख़ुशी थी। ॾाढो ऐं सुठो। जेको आहे त मां बि कॉल डिस्कनेक्ट थी वई। तव्हां जेको लिखो था शाइरी कयो था ॾाढो सुठो लॻे हा जेकॾहिं कुझु असां सां वंडियो हा, पर कॉल ड्रॉप थी वई। सो नाज़रीन इहो त सिलसिलो हलंदो ई आहे। अव्हां बि हिन प्रोग्राम में शामिल थी सघो था। स्क्रीन ते ॾिनल नंबर ज़रूरु हली रहियो हूंदो, उहो डायल कयो, असांजे प्रोग्राम में शामिल थियो ऐं हिन प्रोग्राम खे वधीक ख़ूबसूरत ठाहियो। हीउ प्रोग्राम मुंहिंजो पंहिंजो ई आहे। सो आउं अॻियां हलां थी, अॻियां वधां थी प्रोग्राम जी तरफ़। अली अज़हर भाउ असांजे साम्हूं मौजूदु आहिनि। भाउ कीअं आहियो? ख़ुशि आहियो? चाक चङा भला? अल्हम्दुलिल्लाह, दुआऊं तव्हांजूं। हाणे तव्हां थोरो लेट थी विया आहियो। हा हा बिल्कुलु। सो हींअर असांजे व्यूअर्स खे छा ॿुधाईंदो? हा, बुल्ला शाह जो कलाम खां शुरूआत कंदासीं। बिल्कुलु। बुल्ला शाह जो कलाम तव्हांजे साम्हूं। बिल्कुलु। कर मोहब्बत कुछ हासिल हो वई, तेरी उम्रां 4 दिहाड़े हो, थी सौदागर करिए सौदा, जा जा हट पसारे हो। पानी मेला साबुण थोला में तड़ते बैठी रोआ, चारई पलो मेरे चिकन भरे में केड़ा धोआ, चारई पलो मेरे चिकन भरे में केड़ा धोआ, गुलाम फरीदा में रोआ, जिए बिछड़ी कूंज कतारा, वो क्या देवूं क्या दिलाऊं कुछ भी नहीं मेरा, क्या देवूं क्या दिलाऊं कुछ भी नहीं मेरा, शीस काट कुर्बान करूं वो भी साहिब तेरा। वो चढ़ी दंगी ते रोट पकायम, लो मेरे आशिक संग लगायम, चढ़ी दंगी ते रोट पकायम, लो मेरे आशिक संग लगायम, वहदत वात विसाल पुछायम, वहदत वात विसाल पुछायम, अञा वटा नहीं गोया, ओ अञा वटा नहीं गोया, जोगी में ना होया यार सामी में ना होया, जोगी में ना होया यार सामी में ना होया। ओ ना में मरना ना में जीना, ना में दवा लग होया, ना में मरना ना में जीना, ना में दवा लग होया, हुब अली दी मेरे अंदर विच, हुब मौला दी मेरे अंदर विच, और ना किसी होया मैं और ना किसी होया, जोगी में ना होया यार सामी में ना होया, जोगी में ना होया यार सामी में ना होया। ओ धड़ में मेरे साह समाया, आप बुलाशा नाम धराया, धड़ में मेरे साह समाया, आप बुलाशा नाम धराया, चुम पैगंबर सीने लाया, चुम पैगंबर, ओ चुम पैगंबर सीने लाया, अबा कनू अग होया मैं अबा कनू अग होया,
जोगी मैं ना होया यार सामी मैं ना होया, जोगी मैं ना होया यार सामी मैं ना होया, जोगी मैं ना जोगी मैं ना होया, सामी मैं ना सामी मैं ना होया, जोगी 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 मैं ना होया यार सामी मैं ना होया। ओ मियां ॾाढो सुठो ज़बरदस्त ख़ूबसूरत अदा जो अंदाज़ जो स्टाइल ॾाढो सुठो। ऐं असां अॻियां वधंदासीं। सर ज़ुल्फ़कार अली भट्टी अवां ॿुधो भाउ अज़हर खे ऐं छा चवणु चाहींदो? यंग आहिनि, सुठो ॻाइनि था। माशाल्लाह माशाल्लाह ॾाढो सुठो, ॾाढी सुठी कंपोज़िशन ऐं आवाज़ बि माशाल्लाह ख़ूबसूरत आवाज़ ऐं माशाल्लाह इहा अदड़ो वॼाए बि ॾाढो सुठो थो, गिटार प्ले ॾाढो सुठो थो करे। सही। ऐं जिद्दत ॾिसो न, यानी जिद्दत खे अवां कीअं था ॾिसो? लाज़मी ॻाल्हि आहे, जिद्दत तमामु सुठी शइ आहे, हालांकि उनखे यकदमि एक्सेप्ट घटि कयो वेंदो आहे। जॾहिं बि जिद्दत ईंदी आहे हुन सां उनखे माना रिटेलिएट कयो वेंदो आहे, उनखे माण्हू चवंदा आहिनि न न सही न आहे, पर पोइ उन जिद्दत उहा पावरफुल हूंदी आहे, एतिरी पावरफुल हूंदी आहे जो अॻिते हली उहा हर माण्हू जी ज़रूरत थी वेंदी आहे। गिटार ते बुल्ले शाह खे ॿुधण इहो माशाल्लाह ॾाढो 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 सुठो लॻो, ॾाढो सुठो। ऐं हूअं बि इंसान त पंहिंजे कम सां पंहिंजे किरदार सां सभिनी दिलनि में जॻहियूं ठाहींदो ई आहे। ऐं भाउ अवांजी ॾाढी कोशिशि सुठी, ॾाढो सुहिणे नमूने सां अवां ॻायो। सो सर, हाणे ॾिसो 21 फेब्रुआरी ते असां मादरी ॿोलियुनि जो ॾींहुं बि मल्हायोसीं, त अवां छा था सम्झो मादरी ॿोलियुनि जी छा अहमियत आहे असांजे तालीमी इदारनि में? ऐं एज़ पर रिसर्च बि इहा ॻाल्हि साबित थियल आहे त जेको ॿार माना मादरी ॿोली में सिखे थो, फर्स्ट लैंग्वेज जेका आहे 2 या 3 साल जे अंदरि ॿार खे सेखारी वञे थी, उनमें जेकॾहिं माना शुरूआती तालीम वठे थो वधीक क्रिएटिव थी सघे थो। एग्ज़ैक्टली। हालांकि ॾिसो हींअर असां 21 फेब्रुआरी ते मादरी ॿोलियुनि जो ॾींहुं त असां मल्हायो आहे, पर असां सां माना ख़ासि करे सिंध सूबे में थोरो असां सां इहो इशू वॾो आहे, असांजी मादरी ॿोली खे अहमियत घटि ॾिनी पई थी वञे। हाणे ॾिसो UNO अक़वाम मुत्तहिदा जो चार्टर आहे, उन चार्टर जे हिसाब सां एजुकेशन जो जेको हुननि जो चार्टर आहे उनजे हिसाब सां त उनजी तरफ़ां बैन लॻल आहे त तव्हां 3 दर्जे ताईं त ॿार खे ॿी का ॿोली न पढ़ायो। बाक़ाइदे उन्हनि जी स्ट्रिक्ट माना उन्हनि जो बैन आहे त बाबा 3 दर्जे ताईं, नर्सरी, पोइ KG, पोइ 1, पोइ 2, पोइ 3 क्लास ताईं उनखे पंहिंजी मदर टंग में पढ़ायो, ॿी कंहिं अदर टंग्स में उनखे न पढ़ायो। असांजे ॿार वीचारे सां एॾी ज़्यादती आहे जो असांखे उनखे मदर टंग त ठहियो, अदर टंग में बि कोन था पढ़ायूं, असां उनखे थर्ड माना लैंग्वेज में था पढ़ायूं। ॾिसो हाणे फर्स्ट लैंग्वेज असांजी सिंधी आहे, बिल्कुलु ॿाहिरि निकिरूं था असांजी उर्दू आहे, ॿाहिरि असांजी नेशनल लैंग्वेज आहे, हू आहे फॉरेन लैंग्वेज, ऐं असां ॿार खे नर्सरी क्लास में ई डायरेक्ट उन फॉरेन लैंग्वेज में था पढ़ायूं। इंग्लिश त किलर लैंग्वेज जी तरह माना हाणे हुन ॿार वीचारे सां इहा तमामु वॾी ज़्यादती आहे। इहा शइ जीअं तव्हां चयो त इहा इन शइ में को शक कोन्हे त जेकॾहिं असां शुरूआती तालीम ॿार खे उनजी मादरी ज़बान में ॾींदासीं, इन सां 2 फ़ाइदा आहिनि। हिकु त मादरी जेका हुनजी ज़बान आहे, मादरी ॿोली आहे, उनजी वाध विझ बि थींदी ऐं ॿार जी बि बहितर नशो नमा थींदी। हू जेका शइ हू गेन कंदो, हाणे ॾिसो हिकिड़ो ॿारु पहिरें ॾींहं ते मां हुनखे एडमिशन लाइ ॿार खे वठी था वञूं, ॿार खे हुते जंहिंमहिल वठी था वञूं स्कूल में हुनखे मिस थी चए कम हियर, हाणे पहिरीं त हू ईअं वीचारो ईअं डिप्रेस थी, असांखे त ॾिसे त हीअ छा आहे कम हियर। हाणे वरी जंहिंमहिल क्लास में वञे थो न, हाणे पहिरीं त हू उहा ॿोली सिखे, उहा ॿोली हुनखे एतिरी अची वञे जो हुनखे सम्झ में अचे, उन खां पोइ हुनखे ख़बर पवंदी त मिस चयो छा पे। ॿारड़ो पोइ बि कोन सम्झंदो, हुनखे जॾहिं चइबो आहे कम हियर त हू हथ जो इशारो सम्झंदो आहे, पर हू हाणे इहा ॿार सां ज़्यादती आहे न। हाणे उहो ॿारु जेको आहे उनखे अलाह साईं एॾो टैलेंट ॾिनो आहे जो हू ॿारु ॻाल्हियुनि खे कैच करे पंहिंजी उन ओसर कंदो, पंहिंजे दिमाग़ जी नशो निमा कंदो। सर पाण हितां ई शुरू कंदासीं, पर असां वटि लाइव कॉलर आहिनि, सिंधियुनि सां ॻाल्हाईंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। भेण मुंहिंजी कॉल कटिजी वई, मां बि का शाइरी ॿुधाइण चाहियां थी। जी अदी ज़रूर, तव्हां ॿुधायो, बिल्कुलु ॿुधायो। ये इनकलाबी शाइरी आहे औरतुनि ते ख़ासि करे। जी हा, ॿुधायो। जिन जा पर कटियल आहिनि, जिन जा पर कटियल आहिनि, जिन जा पेर फटियल आहिनि, वाह। से पथरनि ते कीअं हलंदियूं, से टहक ॾेई भला कीअं खिलंदियूं। वाह वाह। जेकी ख़ुशबूअ खां घणो परे, जेकी मोहबतुनि खां अणॼाण, से कोल इक़रार कीअं कंदियूं, से टहक ॾेई भला कीअं खिलंदियूं। वाह। जेकी गुरबत में पीसजनि, जे अदी तव्हांखे मुंहिंजो आवाज़ अचे पियो? जी जी बिल्कुलु।
जेकी गुरबत में पीसजन ऐं गुरबत जा ॾंभ ॾिसनि से प्यारा सपना कीअं ॾिसंदियूं से टहक ॾेई भला कीअं खिलंदियूं। वाह वाह जिन खे इल्म खां परे रखनि सच चवण ते सज़ा ॾियनि वाह से अज़मत वारियूं भला कीअं बणंदियूं से टहक ॾेई कीअं खिलंदियूं। अदा खे चइजो मुंहिंजी शाइरी वणे थी पई। सर अव्हांखे अदी जी शाइरी वणे पई? ॾाढी न सिर्फ़ु वणे थी पर दिलि ते असर बि करे थी। ऐं तव्हां यकीन कयो असां त इहा शइ ॿुधी उदास थी विया आहियूं। बिल्कुलु असांजी नियाणियुनि सां वाकई जेको आहे सो बिल्कुलु बिल्कुलु। अदी वधीक अव्हां छा चवणु चाहींदियूं? शाइरी तव्हां ॾाढी सुठी ॿुधाई आहे। अव्हां पाण छा कंदियूं आहियो? मां बि जेको आहे न 9th क्लास में शाइरी कंदी हुयमि पर हाणे शादी खां पोइ छॾे ॾिनी आहे। तक़रीबन 14 साल थी विया आहिनि। सही सही अदी। उन खां अलावा अदा जी ॻाल्हियूं ॿुधियूं त मूंखे ॾाढी ख़ुशी थी ऐं अदा खे वाकई मां पढ़ियो बि आहे। मां बि अख़बारनि में कंदी हुयमि शाइरी आर्टिकल वग़ैरह लिखंदी हुयमि। जी हा पर पोइ छॾे ॾिनमि 2004 में। अदी हाणे बि वक़्तु त कोन्हे वियो। अव्हां हाणे बि शुरू करे सघो था जेकॾहिं अव्हां कोशिशि कयो त बिल्कुलु सुहिणे नमूने सां अव्हां लिखी सघो न त मूंखे हौसलो थियो। मां चवां थोरो मां बि जेको आहे त इंटरफेयर कयां हिन में। ऐं मेरा प्रोग्राम तमामु सुठो आहे। इन जी जेका लोकेशन शुरू वारी आहे न सखर वारी आहे। मुंहिंजे टेकाणो शहर आहे सखर। जी हा। ऐं मूंखे ॾाढी वणंदी आहे। सुबुह सुबुह जो ई आहे दरिया जी पुल ऐं तव्हांजी जेका लोकेशन आहे ज़बरदस्त आहे। तव्हांजी जेको आहे मेज़बानी बि तमामु प्यारी आहे। थैंक यू सो मच अदी। अव्हां असांजो प्रोग्राम ॾिसो थियूं ऐं प्रोग्राम समेत जेके मंज़र आहिनि उहे बि अव्हांखे वणनि था। असांजी त इहा ई कोशिशि हूंदी आहे त हीउ प्रोग्राम हिकिड़ो सुहिणे नमूने सां संजीदा तरीक़े सां हिकिड़ो यानी असां चऊं त लाभाइतो प्रोग्राम असां करे सघूं। त इहा नंढी कोशिशि असांजी जारी ऐं सारी आहे। अव्हांजी मोट मिलंदी आहे। अव्हां ॾिसंदड़ सुहिणे नमूने सां ॾिसो था। सुठा अव्हां जा कॉमेंट्स हूंदा आहिनि त ॾाढो सुठो लॻंदो आहे। सो नाज़रीन हींअर हलूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक जी तरफ़, नंढड़ी साई जी तरफ़ वधंदासीं ऐं असां जल्दी मोटी ईंदासीं। अव्हां असां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन। अव्हां खे भली कार चऊं था अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेराण में हिन अंगण ते। ऐं सर असां ऐं अव्हां ॻाल्हायो पे त विच में ॻाल्हि कटिजी वई मादरी ॿोलियुनि जे हवाले सां त उनखे प्लीज़ कंटिन्यू कजो। हा ॾिसो मूं चयो पिए त इहा अक़वाम मुतहिदा जो चार्टर बि आहे। रिसर्च बेस शइ बि आहे जंहिंजो आउटकम स्टडी इहो थियल आहे त बाबा ॿार खे जेका बुनियादी तालीम आहे उहा उनखे पंहिंजी मदर टंग में ॾियो। त जेकॾहिं तव्हां उन खां रिज़ल्ट चाहियो था त अच्छा उनखे कंहिं ॿी ॿोली में उन वक़्तु डिस्टर्ब न कयोसि। उन वक़्तु उनखे डिस्टर्ब न कयो। उनखे पंहिंजी मदर पर असांजे ॿार सां इहो वेधन आहे त सिर्फ़ु हिकिड़ी ॿी ॿोली न आहे। मिसाल घर में हू सिंधी ॻाल्हाए थो हुनजी मदर टंग सिंधी आहे त हू जंहिं स्कूल में पहुचे थो त उनखे सिंधी बि पढ़णी थी पए, हुनखे नेशनल लैंग्वेज उर्दू बि पढ़णी थी पए, हुनखे फॉरेन लैंग्वेज इंग्लिश बि पढ़णी थी पए। सिधी सही ॻाल्हि आहे तव्हां हुन ॿार ते एॾो प्रेशर विझी छॾियो जो हू ॿार जो दिमाग़ त परेशान थी वेंदो। ॿियो वरी तव्हां ॾिसो असांजा जेके सिलेबस आहिनि असांजा उहे बि माना एतिरा आहिनि। तव्हां कॾहिं कंहिं ॿार खे नंढड़े ॿार खे स्कूल वेंदे ॾिठो हूंदो जेको हुनजो बैग पाए वञे थो हुनजो एतिरो वज़न हूंदो आहे जो हुनखे तव्हां यकीन करियो या न करियो पर हुनखे ॿार खे बैक एक्ट जा प्रॉब्लम थी था वञनि। हींअर रिसेंटली सुप्रीम कोर्ट हिकिड़ो ऑर्डर जारी कयो आहे जंहिंमें हुननि ॿुधायो आहे बाबा ॿार जो बैग जो वज़न जेको आहे हिन खां मथे न हुजे। असां ॿारनि खे वठणु ईंदा आहियूं ॿार जो बैग खणंदा आहियूं तव्हां यकीन कयो असांखे ई पघर अची वेंदो आहे। उहो ॿार वीचारो एतिरा किताब एतिरियूं कॉपियूं वरी मथां 3 उनखे ॿोलियुनि जो हुनजे मथां बर्डन। त उन सां छा थो थिए जो हुनजी ॿार जी ज़हनी नशो नथी थिए। ॿार एजुकेशन खे इन करे हासिल कोन थो करे त मां कुझु सिखां। हू थो चए इहा मजबूरी आहे मुंहिंजी जे मां इहा रिज़ल्ट डिज़ायर्ड रिज़ल्ट न ॾींदुसि त मूंखे पनिशमेंट मिलंदी। हू हुनखे माना उन एजुकेशन मां को कुझु लाभ नथो पिराए सघे। हू माना ईअं सम्झो जीअं न जेल में हिकिड़ो कैदी हूंदो आहे उनखे कमु करणो पवंदो आहे त मूंखे कमु करणो आहे उन करे हू कमु करे थो। ॿार ॾाढा रिस्ट्रिक्टेड आहिनि। अव्हां सही पिया चओ। यानी ॾिसो जेकॾहिं ॿार स्कूल वञे थो उन ते एतिरो बर्डन आहे हू फिज़िकली त ग्रो करे थो पर मेंटली जेका हुनजी लेवल हुजणु खपे उहा किथे न किथे रुकिजे थी स्टक थिए थी। या जॾहिं हू वॾो थिए थो वञी सम्झदार थिए थो पोइ पंहिंजे तरीक़े सां जेकॾहिं उहो चाहे थो महिनत करे थो त पोइ हू अॻियां वधे थो। पर माना शुरूआती ॻाल्हि ॾिठी वञे त इहो ॿार ते वज़न आहे। बिल्कुलु सां गॾु सुधरियल मुल्कनि में तव्हां ॾिसो ॿारनि वटि किताब न हूंदा अथव घर खणी वञण होमवर्क न हूंदो आहे। हिते ॿार खे क्लास में क्लास वर्क ॾियूं वरी चवंदा हाणे घर जे महिल वञो थी हेतिरो होमवर्क तव्हां करे अचिजो वरी ॿिए ॾींहुं उहा
उते बि पढ़े जी हाँ घर में वञी तो हुनजी पंहिंजी जेका क्रिएटिविटी केॾां वेंदी हुनजो पंहिंजी नशो मां केॾां वेंदी स्कूल जा कम वरी ट्यूशन ते वञनि उनजो बर्डन वरी अलॻि हुनजो त- बर्डन वरी किताब ही पढ़णो आहे त ॿार खे रिलैक्स रखो सही हुनखे फ्रेंडली इन्वायरमेंट जो असांजे क्लासरूम जो इन्वायरमेंट बि फ्रेंडली न हूंदो आहे सही सही हाणे ॾिसो असांजा क्लासिस जेके आहिनि न उहे टीचर सेंटर्ड क्लासिस आहिनि हुन में टीचर ईंदो पियो शुरू खां आख़िर ताईं पियो टीचर ॻाल्हाईंदो सही ॿार सर चुप पाण करे वेठो। उस्ताद ते ज़रूरु ॻाल्हाईंदासीं फेवरेटिज़म ते ॻाल्हाईंदासीं ॿारनि ते ज़रूरु ॻाल्हाईंदासीं पर हलूं था अली अज़हर भाउ जी तरफ़ अदा हाणे असांजे व्यूवर्स खे मां छा ॿुधाईंदो हा जीअं त साईं ॻाल्हि कई हींअर अदी ॾाढी तमामु सुठी पोइट्री जेको आहे सो पढ़ी असांखे ॿुधाई ऐं उन्हनि जे लाइ चवंदुसि अगरि अहिड़ियूं ॿ टे हुजनि त हिकिड़ी काइंडली मूं ॾे सेंड कनि त उनखे कंपोज़ करे औरतुनि जे लाइ बि जेको आहे जी सो हा। हिकिड़ो मूं कलाम ॻायो आहे अव्हां जो पोइ को ऑफिशियल पेज हूंदो न हा तव्हां उहो बिल्कुलु ॿुधाए अली छॾियो। अज़हर म्यूज़िक अगरि गूगल ते सर्च कंदा त मुंहिंजा पेजिस हा वग़ैरह तव्हां अची ॿुधायो वेंदा त इज़ी टू रीच आहे न हा त अली अज़हर म्यूज़िक अगरि तव्हां गूगल ते वञी सर्च कंदव त मुंहिंजो पेजिस बि अची वेंदा नंबर बि अची वेंदो सभु शइ डिटेल्स अची वेंदी तव्हां मूंखे हुते सेंड करे सघो था सही त पहिरीं मूं सर्वेज सिजावली जो हिकिड़ो ॻायो हुयो त ॿियनि बि फनकारनि उनखे ॻायो आहे पंहिंजो मूं बि उनखे राग मालकोस में जेको आहे सो उन ई अंदाज़ में गिटार ते जेको आहे सो ॻायो त जन्नतुल फिरदौस आहिनि ॿई कंदियूं महिराण जो वाह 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 अच्छा हुन में हू सॼो जेको उन कलाम लिखियो आहे उहो सॼो औरत जी अज़मत जे मथां आहे सही उनजे ॼमण खां वठी माना हिकिड़ी जेका नंढड़ी छोकिरी आहे जवान थिए थी मदर थिए थी ॾाॾी Till to the थिए last थी stage. माना सॼियूं स्टेजिस उनखे सही, ॾेखारियूं आहिनि ऐं उनजी ब्यूटी ते उन लिखियो आहे ॾाढो ख़ूबसूरत त उहो बि ॻायो आहे त अगरि अदी मोकिलींदी त इनशाला कोशिशि कंदासीं अच्छा हींअर जेको आउं तव्हांखे कलाम ॿुधायां थो पियो त हींअर जेका असां वटि सिचुएशन हींअर हले पई ॾाढी ॿूसट वारी साईं माहौल लॻो पियो आहे असां वटि त उन ते जेको आहे सो साईं हिज़बुल्ला सूमरो आहे उन जूं कुझु लाइनूं आहिनि जेके मूं कंपोज़ कयूं आहिनि त वारीअ ते था लीका पायूं जहिड़ा आहियूं तहिड़ा न आहियूं वाह वाह त उहे तव्हांजी नज़र बिल्कुलु वारीअ ते था लीका पायूं वारीअ ते था लीका पायूं जहिड़ा आहियूं तहिड़ा न आहियूं जहिड़ा आहियूं तहिड़ा न आहियूं वारीअ ते था लीका पायूं वारीअ ते था लीका पायूं जहिड़ा आहियूं तहिड़ा न आहियूं जहिड़ा आहियूं तहिड़ा न आहियूं सूफी थियासूं तिलक लॻाए सिंध जा ख़ाली गीत था ॻायूं सूफी थियासूं तिलक लॻाए सिंध जा ख़ाली गीत था ॻायूं गीत था ॻायूं बंद असांजा रिंद ऐं राहूं बंद असांजा रिंद ऐं राहूं रत में रंगियल वाठूं वाहूं वारीअ ते था लीका पायूं वारीअ ते था लीका पायूं जहिड़ा आहियूं तहिड़ा न आहियूं
पटियूं खाली बाहूं दाहूं पहुंचूं नाहिन कारियूं पटियूं खाली बाहूं दाहूं पहुंचूं नाहिन नाहिन वद फुड़े जीअं नेण टिमायूं वद फुड़े जीअं नेण टिमायूं जेहड़ायूं तेहड़ा नायूं वारीअ ते था लीका पायूं वारीअ ते था लीका पायूं जेहड़ायूं तेहड़ा नायूं ॾाढी सुठी डेडिकेशन, ॾाढो ख़ूबसूरत आवाज़ अवां जो। सर ॾिसो शाइर बि आहिनि, सिंगर बि आहिनि ऐं कहिड़ो सुहिणे नमूने सां ॻाइनि बि था ऐं सुठो वरी ॻाल्हाईंदा बि आहिनि। अदा अवां ॿुधायो तालीम जे हवाले सां छा चवणु चाहींदव, केतिरी नज़र आहे अवां जी? तालीम जेको आहे हूअं त ज़रूरी जुज़ आहे असांजी ज़िंदगीअ जो, पर मुंहिंजो ख़्यालु इहो हूंदो आहे त जीअं साईं ॻाल्हि कई त छो जो मां पाण एज़ अ म्यूज़िक टीचर रही चुको आहियां ऐं मूंखे ख़बर आहे त ॿारनि जे बैग्स जो सर केतिरो वज़न हूंदो आहे। उहो असांखां ई कोन्हे खॼंदो त ॿार वीचारा छा खणंदा। ऐं जेॾीमहिल असां वटि छुटी थींदी त मां अक्सर उन्हनि ॿारनि खे ॾिसंदुसि ऐं हैरत में हूंदुसि त उहे सिधा न हलंदा। अगरि तव्हां कंहिं बि ॿार खे ॾिसंदव त हुनजी बैक जेका हूंदी उहा अॻिते झुकियल हूंदी ऐं सिर्फ़ु उहो वज़न जे करे। त किन स्कूलनि में अच्छा आहे बि साईं इहा शइ त उन्हनि जो बाक़ाइदे हिकिड़ो स्केड्यूल हूंदो आहे त तव्हांखे अॼु फलाणा बुक्स खणी अचिणा आहिनि। छो त असां वटि अगरि 9 सब्जेक्ट आहिनि त हाणे ॿुधायो त 9 सब्जेक्ट थी विया, उन्हनि जा 9 बुक्स पहिरीं, उन खां पोइ उन्हनि जा वर्क बुक, अगरि ड्राइंग आहे त ड्राइंग जा बुक्स अलॻि, वरी तव्हां जूं फेयर कॉपीज़, उन खां पोइ रफ कॉपीज़ तव्हां जूं, त माना मिलाईंदो त तव्हां पूरो हिकिड़ो हिन जी चोण ते थी वेंदो। हा बिल्कुलु। त पोइ हू ॿार जेको आहे ॾाकणूं स्टेयर्स चढ़ण में लहण में टायर्ड थो थी वञे, बिल्कुलु थकी थो पए ॿार। न सिर्फ़ु टायर्ड थो थी वञे पर हिन में जेका मां पॉइंट तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो त उहो ॿार रिसर्च इहा ॿुधाए थी अॻिते हली अॻी उमिरि में उन बैक एक जो मसइलो थो थी वञे, हुन सां हुनजी जेका करंगे जी हॾी आहे उन में प्रॉब्लम थो अची वञे, हू माना तव्हांजो नाकारा थी थो वञे अॻी सॼी ज़िंदगी जे लाइ। सही। ऐं हूअं बि ओवरलोडेड जेका बि शइ हूंदी ज़ाहिरी ॻाल्हि हुनजा त नुक़सानात हूंदा ई। सो ख़ैर सर पाण उस्ताद ते ॻाल्हायो पिए ऐं पोइ वरी पाण अली अज़हर जी तरफ़। इन में हिकिड़ी शइ माफ़ कजाऊं तव्हांजी विच में ॻाल्हि थो कयां त ॿाहिरिनि मुल्कनि में हिकिड़ी शइ हुननि इंट्रोड्यूस कराई आहे, आईपैड सभिनी जे हथनि में आहिनि, सभु तव्हांजा बुक्स हुन में आहिनि, ठीकु आहे, वधि में तव्हां कॉपी खणी वञो, बुक्स तव्हांजा उते आहिनि, उतां ई तव्हां पढ़ंदा वञो ऐं सभु शइ तव्हांजी थी वेंदी। छो त असांखे अगरि जे दुनिया सां कॉम्पीट करिणो आहे त असांखे दौर जे हिसाब सां हलणो। ऐं जेका असां ॿोलियुनि जी ॻाल्हि कयूं पिया त असां कंहिं बि ॿोली खां असां इनकारी न आहियूं, पर चवण जो मक़सदु त ॿार खे माना मादरी ज़बान में जेकॾहिं सेखारियो वञे थो वधीक क्रिएटिव थी सघे थो, पोइ वरी आराम सां हू ॿार जॾहिं क्रिएटिव थी वञे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे पंहिंजा रस्ता पंहिंजी मंज़िलूं तय करे थो। सर पाण ज़रूरु उस्ताद खां ई शुरू कंदासीं, तव्हां खां ई पाण ॻाल्हाईंदासीं, पर हींअर वक़्तु थी वियो आहे हिकिड़े ब्रेक जो। सो नाज़रीन हिकिड़ी साईअ जी तरफ़ हलूं था, अवां असां सां जुड़िया रहिजो।
वेलकम बैक नाज़रीन, अवां खे भली कार चऊं था अवां जे पंहिंजे प्रोग्राम में। अवां जी दिलनि जे वेझो ही प्रोग्राम नशर कयो वेंदो आहे, अवां जे लाइ नशर कयो वेंदो आहे। कोशिशि हमेशह अवां खे ख़बर आहे त इहा ई हूंदी आहे त हिन प्रोग्राम खे सुठो लाभाइतो करे सघूं। सो ऐं सर्जन जी तरफ़ वधंदसि। ज़ुल्फ़कार अली भट्टी साहिब जिन मौजूदु आहिनि, अली हज़र गिटारिस्ट असां वटि मौजूदु आहिनि, सर लेक्चरर बि आहिनि, सुठा राइटर बि आहिनि। सो सर असां उस्ताद ते ॻाल्हायो पिए, अवां बि उस्ताद आहियो, पर वरी बि असां वटि लाइव कॉलर आहिनि, उन्हनि सां पहिरीं ॻाल्हाईंदासीं। हेलो अस्सलाम वालेकुम। हेलो जी वालेकुम सलाम जी अदा, अवां पंहिंजो इंट्रोडक्शन कराईंदा, अवां खे वेलकम चऊं था अवां जे प्रोग्राम में। अदीब मोहम्मद सफ़र राजपूत ॻाल्हायां फेसगरे मां। जी अदा, छा चवणु चाहींदव प्रोग्राम जे हवाले सां? अभी प्रोग्राम त काफ़ी टीवी ते हलनि था, पर तव्हांजो प्रोग्राम बिलख़ुसूस ॿाराड़ी में ॾिठो थो वञे। थैंक यू अदा। सुठे नमूने में तव्हांजो प्रोग्राम थो हले, तमामु सुठे नमूने में। अदा थैंक यू सो मच। अवां खे हिन प्रोग्राम में कहिड़ी ॻाल्हि पसंदि आहे, असांजे ॾिसंदड़नि खे ॿुधायो कहिड़ी ख़ासियत अवां ॾिसो था हिन प्रोग्राम में? अदीब ख़ासियत आहे कि हिकिड़ी हिन में अवेयरनेस आहे तव्हांजे प्रोग्राम में। हा हा, तमामु हिकिड़ी अवेयरनेस आहे तव्हांजे प्रोग्राम में। अदा लख थोरा, अवां प्रोग्राम में शामिल थियो, कुझु वंडण अवां चाहियो, थैंक यू सो मच। अवां कॉल कई, लाइव प्रोग्राम में शामिल रहियो। सो सर ऐं अवां जे तरफ़ मोटी अचां थी। सर उस्ताद अवां पाण बि आहियो, अवां छा था सम्झो पंहिंजी ज़ुबानी अवां उस्ताद जी वसफ़ ॿुधायो असांजे व्यूवर्स खे, असांखे। हा, मां हुन खां पहिरीं हिकिड़ी नंढी ॻाल्हि इहा कंदुसि त जेके माण्हू चवनि था न त बाबा हुननि खे शुरू खां अंग्रेज़ी पढ़ायो, ॿियूं ॿोलियूं पढ़ायो, मां चवां थो मदर टंग पढ़ाईंदो वधीक एक्सप्रेसिव थींदो, क्रिएटिव थींदो। उनजो मां पाण एग्ज़ाम्पल वेठो आहियां। मां सिंधी मीडियम में पढ़ियो आहियां, मां त इंग्लिश क्लास 3 में बि न पढ़ी आहे, मूं इंग्लिश क्लास 6 में पढ़ी हुई। अॻे असांखे क्लास 6 में पढ़ाईंदा हुआ। ऐं ही मूं इंग्लिश में ही पोयम लिखी आहे जेका लॉन्गेस्ट इंग्लिश पोयम आहे पूरे एशिया में। अॼु ताईं कंहिं बि एतिरी लॉन्गेस्ट पोयम न लिखी आहे ऐं न छपी आहे। हाणे इन खां वधीक मां छा सबूत ॾियां त जेको आहे सो उहो ॿारु जेको 6हें दर्जे में अची अंग्रेज़ी सिखे थो, उहो इंग्लिश पढ़ाए बि पियो, ओ लेवल्स पढ़ाए पियो ऐं उहो अंग्रेज़ी में शाइरी करे पियो, सॼी दुनिया उनखे मञे पई। त इहा ॻाल्हि त साबित थी त ॿार खे उनजी मदर टंग में पढ़ायो वञे। उस्ताद उहो आहे जेको हुनजे दिमाग़ में आहे, जेका शइ उहो ॿार खे ॾियणु चाहे थो, उहा ॿार जे दिमाग़ में उहा शइ विझी छॾे। उहो बहितरीनु उस्ताद आहे, ॿार जे ज़हन खे सम्झी सघे, उनखे उहा शइ ॾेई छॾे। ॾिसो असांजे तालीमी इदारनि में फेवरेटिज़म ॾाढो आहे, त उहो कीअं ख़तमु थी सघे थो, शॉर्ट में ॿुधायो। ॾिसो फेवरेटिज़म खां त उहो वरी बि उहा ई आहे न, त तालीम हूंदी त उस्ताद बि जे सुठी तालीम जे प्रोसेस मां गुज़री आयो हूंदो त पोइ हुन वटि फेवरेटिज़म जो तसवुर ई न हूंदो। सही, यानी उस्ताद हुजे, वॾो उस्ताद न हुजे। सो अली अज़र भाउ, अवां ॻाल्हियूं ॿुधो पिया, पर आउं चाहींदसि त असांखे कुझु ॿुधायो, असांजे व्यूवर्स खे कुझु ॿुधायो। हींअर ॿुधल साईं जो कलाम आहे उहो तव्हांखे ॿुधायां, राग भीम क्लास में। जी ॿुधायो। जीअं त मुंहिंजो फेवरेट राग आहे ऐं दुनिया जे अंदरि वधि में वधि हिन में कमु कयो वियो आहे। अली अज़र भाउ, आउं अवां खे थोरो डिस्टर्ब कंदसि, हींअर असां वटि लाइव कॉलर आहिनि, पहिरियों कॉल अटेंड कंदासीं। हेलो अस्सलाम वालेकुम। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी अदा, केरु आहियो, पंहिंजो नालो ॿुधायो, पोयां जेको आवाज़ अचे पियो टीवी जो, प्लीज़ टीवी खे अवां बंदि कयो, पंहिंजो इंट्रोडक्शन कराईंदा। अदी मज़हरुद्दीन तुंहिंजो थो ॻाल्हायां लाड़काणे। जी भाउ मज़हर, अवां खे बि भली कार चऊं था, अवां जे पंहिंजे प्रोग्राम में छा चवणु चाहींदव? अदी सुवाल कयो हुयो साईं खां, भट्टी साहिब खां, त तालीम छा आहे ऐं उन ते मां ॻाल्हाइणु चाहियां, पर असुल में मुंहिंजी उहा ई साॻी ॻाल्हि मुंहिंजी माना हुन में अची वई आहे त असां ॿार खे जॾहिं ॿोलियुनि में फासाए छॾियो आहे, जी जी, त पोइ ॿार जी जेका उमिरि आहे 5 सालनि जी ऐं 20 सालनि जी कैपेसिटी उमिरि जी घटिजी थी वञे, पोइ वञी असां हुनखे सेखारियूं था ॿियूं शयूं। त साईं जीअं चयो त असां वटि साइंसदान पैदा नथा थियनि, त भेण इहे साइंसदान कीअं पैदा थींदा जॾहिं असां नंढपिण खे ई हुनखे काफ़ी ॿोलियुनि में फासाए छॾियो आहे। सही। त उन जे करे साईं जा 200 किताब लिखियल आहिनि, साईं खे मां मुबारक थो ॾियां त हुन एतिरी महिनत कई आहे। अहिड़ो को तरीक़ो पैदा कनि जो ॿार खे नंढपिण खां ई टेक्निकल शयूं सम्झाई वञनि त साइंसदान पैदा थियनि था। ॾाढी सुठी ॻाल्हि, ॾाढी सुहिणी ॻाल्हि अवां कई, अवां असांजे व्यूवर्स सां वंडी, असां सां वंडी। असांखे ॾाढी ख़ुशी थी, यानी जेके टॉपिक्स हूंदा आहिनि उन ते फिरी गिरी असांजा व्यूवर्स ईंदा आहिनि, जेके महिमान हूंदा आहिनि उन्हनि खे बि एप्रिशिएट कंदा आहिनि, त ॾाढो सुठो लॻंदो आहे, प्रोग्राम अञा लाभाइतो थी वेंदो आहे। सो जी अज़र, अवां जी तरफ़ ईंदसि। राग भीम। जी
अच्छा, कोशिशि मुंहिंजी इहा हूंदी आहे त जेके बि कंपोज़िशन सां ॻायां उहे ओरिजिनल जीअं आहिनि उन ई टोन में हुजनि, उन में पंहिंजी जिदत सही, जबरदस्त जबरदस्त। सूर विरहाया सरतियूं जे विरहाया वञनि, सूर विरहाया सरतियूं जे विरहाया वञनि, ॿियूं कोह बुझनि जिन संधा तिन सां मुहा आ, ओ मेंदी मूं अची लायोड़ी भेनर, मेंदी मूं अची लायोड़ी भेनर, मोहब मुय जे घर आयो आयो, मोहब मुय जे घर आयो, मेंदी मूं अची लायोड़ी भेनर, मेंदी मूं अची लायोड़ी भेनर, मोहब मुय जे घर आयो आयो, मोहब मुय जे घर आयो, ओ मेंदी मूं अची लायो। सर त्योहार सिंगार करियो, सर त्योहार सिंगार करियो, सुरही सेज विछायोड़ी भेनर, सुरही सेज विछायोड़ी, सर त्यों मोहब मुय जे घर आयो आयो, मोहब मुय जे घर आयो, ओ मेंदी मूं अची लायो। जंहिं त ॾिठे दुख दूर जो थियणा, जंहिं त ॾिठे दुख दूर जो थियणा, सर त्यूं कम थियो सजायोड़ी भेनर, सर त्यूं कम थियो सजायोड़ी भेनर, मोहब मुय जे घर आयो आयो, मोहब मुय जे घर आयो, ओ मेंदी मूं अची लायो। जबरदस्त, ॾाढो सुठो। सर अवां खां हाणे मैसेज वठंदासीं, खोड़ सारियूं मां ॻाल्हियूं कयूं सर, ही बि आउं पुछंदसि ही बि पुछंदसि पर पोइ बि असां वटि वक़्तु थोरो घटि हूंदो आहे, सो 2 कलाक जल्दी गुज़री वेंदा आहिनि। सर असांजे व्यूवर सां छा वंडणु चाहींदव अवां, ऐं कुझु किताब जेके अवां जा पेंडिंग में हुजनि उहे बि ॿुधाइजो, ऐं शॉर्ट में इहो ॿुधाइजो त जेको सर जिन सुवाल कयो त तरीक़ो माना उहो कीअं पैदा थिए, प्रॉपर वे में कहिड़े तरीक़े सां ॿार खे हलाइजे जो सुहिणे नमूने सां मुआशरे में अॻियां वधे। जीअं साईं चयो त उहा मां त उन सां मुतफ़िक़ आहियां, मूं बि इहा ई ॻाल्हि पे कई त पहिरीं त ॿार जी इन्हनि एक्स्ट्रा ॿोलियुनि मां जान छॾायो बुनियादी तौर ते ॿार उन, ऐं टेक्निकल साईं जी सुठी ॻाल्हि हुई त टेक्निकल जेका शइ आहे उहा ॿार खे शुरू खां ॾेई छॾियो। ॾिसो मैसेज इहो आहे त असांजो जीअं त असांखे ख़बर आहे असांजो छुटकारो आहे ई तालीम में, असां सभु तालीम जे पुठियां लॻी वञूं, तालीम जे वाद वीज में जेको किरदारु असां अदा करे सघूं, ज़रूरी न आहे रुॻो उस्ताद कनि, एज़ अ पेरेंट, एज़ अ डॉक्टर, एज़ एन इंजीनियर, एज़ अ सोसाइटी मेंबर असां पंहिंजी तालीम खे बहितर करण जे उन चक्कर में लॻी वञूं। तालीम बहितर थींदी त इनशाअल्लाह ताला असां जेको आहे न तरक़ी जे उन राह ते अची। ॾाढो सुठो। सर मूं इहो पुछो त कुझु किताब मतिलबु बुक्स अवां जा कुझु पेंडिंग में आहिनि? पेंडिंग में हिन वक़्तु जेको हिन वक़्तु मां कमु कयां पियो सो सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जो जेको 11 क्लास जो इंग्लिश जो बुक आहे
उहो रिवाइज़ पियो थिए, री रिटन पियो थिए, उहो असां लिखूं पिया था। मां ज़बरदस्त ज़बरदस्त, ॾाढो सुठो मैसेज ॾाढो ख़ूबसूरत ॾिनो। अली अज़हर भाउ, कीअं लॻो अची करे? असांजे व्यूअर्स खे आख़िर में शॉर्ट में छा मैसेज ॾींदव? हा, एज़ यूजुअल ॾाढो सुठो लॻो। ऐं सुबुह जो टाइम हूंदो आहे त ईअं सम्झो जो ॻाइण ते दिलि बि चवंदी आहे, पर तव्हांजे प्रोग्राम में अचण सां उहा असांजी ख़्वाहिश ॼण पूरी थी वेंदी आहे। सो ॾाढो सुठो लॻो। हिते रिहर्सल कंदा आहियो तव्हां? न रिहर्सल, छो एक्चुअली देरि जेका मूंखे थी तव्हांखे ॿुधाईंदो हलां त राति एक्चुअली असांजो प्रोग्राम हुयो ऐं सुबुह जो 7 बजे असां आया आहियूं, वरी तव्हां वटि सुबुह जो आया आहियूं। अच्छा, मैसेज इहो आहे त ॿारनि खे इंट्रस्ट ॾियारियो पढ़ण जे तरफ़। हुननि खे ईअं महसूसु करायो त पढ़णु ज़रूरी आहे, पर बर्डन न सम्झंदो। छो जो असांजा ॿार छा पिया सम्झनि, हींअर असां पढ़ंदासीं न त असां पोइते रहिजी वेंदासीं। रेस लॻी पई आहे, रेस न हुजे, रेस खां उन्हनि खे पासे कयो। ऐं सही, लख थोरा तव्हां ॿिन्हिनि महिमान जो ॾाढो सुठो मैसेज तव्हां ॿई महिमान असांजे प्रोग्राम में कही आया हो। ॾाढो सुठो वक़्तु असांजे प्रोग्राम में ॾिनो ऐं जेके बि ॻाल्हियूं सर अवां कयूं, भाज़र तव्हां कयूं, त ॾाढियूं लाभायतियूं, ॾाढियूं सुठियूं। ऐं नाज़रीन, वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। सो मूंखे ऐं मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदो इजाज़त। ॿारनि जे हवाले सां इहो चवणु चाहींदसि त यानी ॿारनि खे सफ़ा रिस्ट्रिक्टेड न कयो, बाउंड न कयो। ॿार खे थोरो ॾिसो त हुनजी छा में हुनजो इंट्रस्ट आहे, त उन हिसाब सां ॿार खे मूव करायो। सो नाज़रीन, इन्हनि ॻाल्हियुनि सां मूंखे ॾींदो इजाज़त। इंशाअल्लाह वरी सुभाणे हाज़िर थींदासीं, कि नवां महिमान हूंदा, कि नवां टॉपिक हूंदा, अवां जे अॻियां हाज़िर थींदासीं। सो नाज़रीन, इहे ई ॻाल्हियूं अॼु जे हवाले सां। सिंध सलामत, साथ सलामत, अल्लाह वाही। आख़िर में भाज़र खां ज़रूरु हिकिड़ो गानो ॿुधंदासीं। जी, आख़िर में उस्ताद बुखारी जो कलाम ऐं कीअं बिल्कुलु। सेज सुम्हा, आऊं कीअं सेज सुम्हा, आऊं कीअं सेज सुम्हा, आऊं कीअं सेज सुम्हा। मुंहिंजा मरूअड़ा पधरे पट सुमन, मुंहिंजा सांघीअड़ा पधरे पट सुमन। लीमा अंबन मूं टालियूं बागन में, लीमा अंबन मूं टालियूं बागन में। तोसां कीअं कयां ॻाल्हियूं बागन में, तोसां कीअं कयां ॻाल्हियूं बागन में। आऊं कीअं लूणु चखियां, आऊं कीअं लूणु चखियां, आऊं कीअं लूणु चखियां, आऊं कीअं लूणु चखियां। मुंहिंजा मारूअड़ा रोज़ा रोज़ रखनि, मुंहिंजा सांघीअड़ा रोज़ा रोज़ रखनि। तुंहिंजे मेज़न ते तरहें ताम पचनि, तुंहिंजे मेज़न ते तरहें ताम अचनि। खाइनि कांग कुता झूठा जाम बचनि, खाइनि कांग कुता झूठा जाम बचनि। आऊं कीअं लूणु चखियां, आऊं कीअं लूणु चखियां, आऊं कीअं लूणु चखियां, आऊं कीअं लूणु चखियां। मुंहिंजा मारूअड़ा रोज़ा रोज़ रखनि, मुंहिंजा सांघीअड़ा रोज़ा रोज़ रखनि। आऊं कीअं सेज सुम्हां, आऊं कीअं सेज सुम्हां। मुंहिंजा मारूअड़ा पधरे पट सुमन, मुंहिंजा सांघीअड़ा पधरे पट सुमन।